यार, काट लो, साइड साइड काट लो भाई। अरे बोलो ना, काम कर ल्यो। ये भी सै ना, बातां कै लाग जा, काम कोनी करै। नू कोनी ये काट लेंगे ना, तो तड़कै ये सड़क में जाएंगे दोनों किल्ले। बेरा कोनी कुड़े आणी जेसीबी लियावै। या बात तो सही कहे है। और तू तो ठीक हो गया स्याणी, दोनों बालकां नै है ना, 75-75 लाख रुपया आ जाए दो किल्ल्यां के। 75-75 लाख तो कहे है, मैं तो बेरा के सोच रही हूँ, ये रुपया हो ना, इनकी ठा कै जमीन नै ले लें। तो के बात होगी, जमीन भी ले लेंगे, या तो ताली की जमीन सै नहर कै पाणी की, ऊपर नै टिब्बियां की सै, पाँच चार किल्ले वो ले लेंगे अर रुपये बच जाएंगे। इब बगाण की जरूरत ना है, तेरै टेटवे जीभ ना पड़्या करै, सबके में बगा देगा। आ देगा कि खाते में आण आले सैं रुपये, पास तो होए ली। तो छोटा ही ब्याह भी ना गया है। सारे काम हो जाएंगे, ब्याह भी जा, थ्याया भी जागा। आप ही तो सारी उम्र इन खुड्डां में रुले रहे, बालकां नै तो सुख हो जाएगा। बालकां नै सुख हो जाएगा, इब तो ठीक चाल रहे हैं, पैसा का कदे किमे ऊंच नीच ना सोच जा। इसे संस्कार थोड़ी दे राखे सैं अक बिगड़ेंगे। बालक इब भी सही है ना, तो आगे भी सही रहेंगे। संस्कारां की बात ना होया करै, किसे की मान लिया कर बड्डे छोटे की। हाँ, मानण लाग रह्या, तेरी कद कोनी मानी, तू तो सै ना एक हाथ आगे बोलै सै, आडी बात करणी, नू कोनी कहे, अच्छा बढ़िया सै रुपया आवेंगे, टाबर किमे धंधा पाणी कर लेंगे। बढ़िया सै रुपया आवेंगे, उड़ा दिए बस। उड़ा क्यों दिए? धंधा कर लेंगे, किमे काम खोल लेंगे, अपणा दाव कमावेंगे अर खावेंगे। एक दुकान तू भी कर लिए चाह की। हाँ, चाह की, देख, वा छोटी नीत है चाह की, नू कोनी कहे कोई शोरूम कर लिए बड्डा। शोरूम का हिसाब के ये किल्ले भी चले जाएंगे कुछ दिन में, ये के बचेगा अपणा पे? तो वाए बात है, बेचे हैं तो दुख के मनाओ। बेचे के? गलती तो है, गलती तो सरकार नै ले दी, हम तो लेणा भी कोनी चाहते थे। ये प्रदीप का दे ले, सारा लाग गया किल्ला, हैं? अर अपणे किल्ले की खरा माटी होगी, वो साला की मौज हो रही है, सारा लाग गया। कोई बात कोन्या, इब क्या करना, जो ऊपरले नै मंजूर हो, वो ही कर सकां। या बात तो ठीक सै। के बात, के खड़े खड़े के सोचण लाग रहे सो? थारा भाई दुख मनावै है, किल्ले रोड में आगे। अरे, बिहारी धोरै जाके। उन धोरै तो जा, चाह पाणी भी दिया, पाणी, अर भरण लाग रहे सैं, उन तै ही पाणी पकड़ा के आणा पड़े है। माँ अर बाबू के जागन है? माँ परल्या कानी सै। तो ठीक है, करड़ा काम सै। अरे, के कहता बता? अरे भाई, नू बताओ, थम अपणी अपणी सोची जाओगे कि मेरी भी कदे सोचोगे कि मैं आड़ै नू इन बिहारां नै पाणी प्याई जांगा, आड़ै लामणी लाग्या रहूंगा? न्यू क्यां तै बोलो हो देवर, इसा हमनै के कर दिया, के अपणा बारा में सोच लिया? इब किल्ले बिके हैं, अगर ये रोड में आया पाछे तो वाए बात सै ना, रपिये तो सब कै आवेंगे। अर रही थारे ब्याह की बात, तो माँ तै कह देंगे, कर देगी। हाँ, मैं या बात तो कहणा चाहूँ था। अर थारे मन में रह है कि बेरा है, यो आवैगा अर ब्याह का जिक्रा करेगा। थम होण कोनी द्यो। भाई, एक काम कर, ईंट तो पड़ी है, सुणे मेरी दो ईंट अड़ै टेक के जाऊं। मन्नै पक्का बेरा था, यो घूम फिर के नै ब्याह पै आके टिकेगा। पित्तर बणन की जरूरत ना है, जो थम चाहो हो ना, हम थारी बात तै पकड़ लेवां हां। एक बात बताऊं? थम के चाहो हो? हाँ। टाइम घड़ी आया करै ना, उस टाइम में ब्याह होया करै। अर क्या करै ना, ब्याहण रात नै कोई कोनी रोकै, जिस दिन रात आवैगी उस दिन ब्याह आपे नै हो जाएगा। ना तो वा ब्याहण रात आवै, ना उस दिन आवै जिस दिन मेरा ब्याह हो। ठीक, मन्नै बेरा थारी बातां का, मन्नै मेरी ईंट धरणी पड़ेगी, क्योंकि थम तो बढ़िया नौकरी लाग रहे हो ना, तो आड़ै खेत में बस देखणा हो जणू बाबूजी हो, बढ़िया ब्याह हो रहा है। ओ भाई, ये हाथ जोड़े, तेरे मन में आवै ना, पसंद आवै, उस गेली ब्याह कर ले, ठीक सै? हम कोनी नाटदे तन्नै। हाँ, हाँ, थम तो चाहो न्यू हो कि मैं लव मैरिज कर लूं, फिर थम बड़न ना दियो, ठीक है? हमनै कोई मतलब कोनी, भाई नै भाई तै कोई मतलब ना होया करै इसा, ठीक सै? अर थारी मर्जी, इब माँ थारे कानी ना देखती तो हम के कर सकां हां, सारे बताओ ना। देखे हैं, देख्या करे बड़ा भाई भी थोड़ा घणा, पर बड़ा भाई नै तो नू बेरा ना कमाणा बड़ फेर है, इन्हें ओ भाई, देवर, किसकी ना चलदी, पकड़ ल्यावां छोरी, नू बता दो ना। ब्याह होगा जिद होगा, नू कोनी होया करे, ठीक सै ना? मेरे तो ना जाडा चढ़ा है। खेल सै। कोई आए देख ले, दो रात तै इनका ब्याह की बात, ब्याह की बात। चल, रहण दे। इसतै बात करणा बेवकूफी आली बात हो रही सै। ये तो बढ़िया ढाल जूते पहर के आओ जणा तड़ै बाबूजी सै, किल्ल्यां नै संभाल जा सै। खराब तो मैं हो रह्या सूं ना, हांडी जाऊं डालियां में धक्के मारदा, धक्के खांदा। खराब माटी करके धरवा रखे, नू कोनी ब्याह द्यां, थ्या द्यां, एक ओड़ ना हुआ, न्यारे होगे, सुथरी ढाल कमा के खा ले आदमी। इब इनका कमाणा पड़ रह्या मन्नै, सारी उम्र मन्नै ढांगी सा लागै, इननै कमाणा पड़ेगा। तो डेगचे नै रगड़ूंगी पहले पाणी ताता कर कर नै। देख के भूंडी शकल हो रही है, हाथ ना लाऊं, क्या है, सब के करे, हेमलता ही करे। बळगी माँ आग? हट, जाए रोए, डरा दी। डरा दी। जी का डागा। यो घर डरण का कोनी, थम के क्यां तै डरो सो? ना ऊपर आले तै, ना किसे तै। क्यों? मेरे तै डर गई। के बात होगी? के बात होती? पहले तो जिस पै चून पिसवाण लाग रहे हो ना, वो रुक्कम रुक्का हो रहा है। गोरा पी दे जाओ भाई, सून ना ठा ले जाओ। ठीक है? पीस दिया? पीस दिया। अर दूसरी बात है, ये चून पिसवाण लाग रे, इन्हें मांडण आली भी मंगा लो कोई, ठीक है? आ री मांडण आली। अच्छा, वा अगले की आ री सै, मेरा ब्याह करोगे, कोनी करो? अरे छोरा, इब बड़ पीपळ बध गए तेरे। हाँ। करवा दूंगी ब्याह, बता, इब वार होगी। मन्ने तो इसा ढंग लागे जणू मन्ने और भी बड़ा करके बेचोगे थम, हैं? किमे काटड़ा है तू, अगले तेरे मोल काटड़े तै भी भुंडी जिंदगी कर राखी मेरी, काटड़ा नू तो सच्चर ले सै। मन्ने तो खेत में भी, घर में भी, दे काम, दे काम। अर मेरे नू तो हो जागा, मेरी बहू आ पाछे थोड़ा स्टैंड तो लेगी, न्यारा तो हो जागा। अच्छा रे। जिस तरह ऊपरला हो रहा, सुथरी ढाल रहे है, ना खेत का करना पड़ा, अपना नौकरी पे जा है, मैं भी अपना लाग जागा, अपना नौकरी पे जाऊंगा, आऊंगा घर ना, बढ़िया सुख के टूक मिल जाएंगे। ये तो साना थारी कल्या पाओ सै, वा सुणनी पड़े सै। ए बोरनसिया, तू न्यू बता, तेरी माँ दुख देगी तन्ने, हैं? अक बहू घणा सुख देगी, न्यू बता दे ने। ना, कसूता सुखी पा रहा हूँ मैं, बहुत सुखी पा रहा हूँ। भगवान इसा सुखी किसे नहीं पाण दे। मैं बतेरा। इब करवा दूंगी ब्याह, इब ये किल्ले चले गए जमीन में, चोखे रुपये आ जाएंगे, सुथरी कोठी गाडांगे। और देखिए, बहू बहू नहीं, धन भी कितना होगा, सारी जिंदगी कमा तो लिए तू। धन, वो किल्ले जमीन में ना गए, वे किल्ले गए सै रोड में, ठीक है? नुई बिचल रही है, किसके घर बनाओगी? अर कद मरी सासू अर कद आया आंसू, मन्ने धन की जरूरत कोनी, मन्ने विश्वास कोनी मेरा ब्याह का है। तू टिक्के की बात करे सै कि तेरा टिक्का भी आओगा। अरे भाई, तू तो भरया ही बैठा था रे। अरे कुत्ते, तेरे तो ब्याह का बहुत तकाजा लाग रहा है। मन्ने तो आज बेरा पट्या है इस बात का। अरे सबर नाम की तो तेरे कोई चीज कोन्या, हाथे में कट्टेगा। कटवा दोगे थम। क्यां की बाट कोनी, मन्ने बस सै बाट बहू की। मन्ने है ना सुथरी ढाल रहना, सुथरी ढाल कमा के खाणा सै। नू कोनी सारी उम्र थारे गेली घिसड़ी जाऊं। 25 साल का तो मैं हो गया, इस तै फालतू के सोचूं, के बाट देखूं थारी, थम ब्याह भी के। वो छोटना तने बहुत, ना बडला तो तने बहुत तावली ब्याह दिया, वो 19 साल का ब्याह दिया था। बड्डे की तो उम्र हो रही थी। 19 साल की कौन सी उम्र होगी? अर मैं 25 साल का भी ना ब्याह जांदा। अरे वो काम धंधा लाग गया था, तू काम धंधा ना लाग गया। मैं लाग जा, ये तड़का लाग जा तो तड़का। मैं काम धंधा भी लाग के देख लिया, गुड़गांव रहा 3 महीने, तमने तो सोची भी कोनी, मैं कहा के फायदा है, अपने घर ने आ जाऊंगा, कमावड़ा थारे तै देणा पड़े। और जब बहू आ रही हो तो कमाई धमाई सारी बहू का हाथ में हो, सुथरा काम हो जा। तेरे ब्याह तै कोई उम्मीद कोनी भाई मन्ने, तू तो उसके आने तै पहले ही तो इतना बोला है, तो उसने तो तू कति जमा सिर पर रखेगा। तू तो घर का काम भी कोनी करण देवा उसने। आण तै पहले कह्या करे ना, अक बालक के अच्छा। किकर कह्या करे रे? और पालने पूत के पालने दिख जा। मन्ने तो वो थारे दिख रहे सै। तन्ने बडली भाभी करवा लिया काम, करो होगी न्याल। अच्छा, वा काम नहीं करे, और मेरी बहू आओगी, वा थारा काम करा आगे आगे। मन्ने रंडा की तरियां तो लड़े मन्ने मेरी गेला, समझ गया? मैं न्यू ना, मैं न्यू ना, मैं न्यू ना, इसा देख्या है ना ब्याह वाला, कर दूंगी बता, भाजेगा। भाजण की जरूरत ना पड़े, मन्ने ताड़ दोगे थम। ढंग तो मन्ने इसा लागे, दो चार बार और थारे ब्याह की कह दी तो। अर हाथ मैं जोड़ू हूँ, किसे ढाल कर दो मेरा पर था। हाँ, तो तेरे बाबू गेला बतला ले। देखा, कहिए उसके आगे ये बात। है बेशरम है। पहले के बालक न्यू शर्माया करते, अगले ब्याह की क्यूकर कहा कर क्या है? बालक सै मैं, मैं बड़ा हो रहा सूं, कब शर्म ना आती कती है। उघाड़ा। ओहो, उघाड़ा। और बात सुन लो सारे कान खोल के, इब ना मैं खुद ब्याह करके ल्याऊंगा, चाहे किसे जात की हो, मैं ल्याऊंगा ब्याह करके, फिर मैं देखूंगा तुम कौन सा इतने फालतू बोलो। सारा घर आपकी चलाओ है, म्हारी चालदी कोनी इस घर में। कोई मतलब होया? कमाण ती हो किधर है? गोड्डे काले कर दिए कमा कमा थारे। बोल, खाली डेगची ने फूकण लाग रही थी, मैं पाणी तो फूक देंदी। क्यूकर खराब कर कर गेर रखी चीज है, फिर न्यू कह देंगे और लियावां, और लियावां। क्यां की संभाल नहीं। क्यों? कुछ ना होया। के काम था? वो काम तो थोड़ा जरूरी था माँ। हाँ तो बोल। वो मैं न्यू कहूँ थी, नू है, एक तो देवर का ब्याह करना है थमने, और दूसरा के बात, रिश्ता ल्याई है के? रिश्ता कोनी ल्याई माँ, अपना का एक फैसला ल्याई हूँ। हाँ। हमने न्यारे कर दियो ना, नू है किल्ला के रुपये आवेंगे तो हमने हमारा हिस्सा दे दियो, और थम हमने न्यारे कर दियो। इब माँ न्यारे होया पाछे हमारा घर भी बना लेंगे, सुथरी तरियां रहन लाग जावांगे। एक तो सीर में रवां हां, ऊपर तो देवर का रिश्ता की कच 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 रह रोज, मेरे तो बर्दाश्त होंदी कोन्या। और फिर कोई बिरानी जाई आओगी, उसने भी स्पेस चाहिएगा, इतना बड़ा घर अपना सै कोन्या। तमने अपने सपेच की पड़ी रही। सपेच नहीं, स्पेस। हाँ, जो भी किमे बोल रहा है तू अंग्रेज, मैं न्यू कहूँ हूँ, काम करती आ रहोगी, कदे कोई तगनी दो है मेरी, कदे रोटी टेम पर घाल के दे है, क्या नाम का कर दिया तन्ने न्यारी, हैं? और कित कर दिया? रुपया आए ना है, आवेंगे, जी करेगा तो देंगे, ना जी करेगा तो कोनी देवां। माँ, न्यू क्यां तै बोले है? रुपयां में तेरे दोनों बेट्यां का हक भी तो है। कौन सा हक है? कौन सी हक की बात करे है? हक उसका होया करे जो बेटे माँ बाप की सेवा करें, ठीक है? इब सब किमे तेरे बाप के नाम सै, इब तो म्हारी बात सै, हम देवां के ना देवां। तो ठीक सै माँ, बाबू का नाम है तो बाबू तै बात करके देख लेंगे। थारे तै मैं बात करके देखूं, बाबू तै उनका बेटा कर लेगा बात। अर रही बात तिगने धोण की, तो माँ जरूरी कोनी हर एक बहू सासू के तिगने धो के मन चढ़्या करे, ठीक है? सासू तो काम तो करेगी। ट्रेली उठवाण नै ल्या रहे हां के? मैं न्यू कहूँ, तेरे पोयोड़ी रोटी पसंद आवै ना, धोयोड़े लत्ते पसंद आवैं ना, मारया होड़ा पोचा पसंद आता ना, तो के कर दूं थारा? जब थमने किमे आंदा ए कोनी रास में। हाँ, तन्ने तो मौका मिल रहा है ना ये बात कहने का। अब तेरे न्यू पसंद ना आता, करके दिखाओगी तो सब किमे पसंद आओगा। बस माँ रहने दे, आई थी ना जिद खूब करया था, पर नार कुचार काढण की आदत कोनी ना। थम करया के करो? मैं रोटी पो दूं तो जली फूकी, कदे खुद के टिकड़ देखे, कुत्ते भी कोन खावें, इतनी करड़ी रोटी पो थम। हाँ तो अपने तै ही पोऊं ना। हाँ तो फिर म्हारी में नार क्यों काढ्या करो? क्या में नार काढ दिया? सेवा करे है तू, हैं? कुत्ते की तरियां थाली में रोटी घाल के दे जावे, कदे ढंग तै इज्जत आबरू जाणे तू, कदे न्यू 56 भोग कदे बार त्योहार नै पायां कान्नी हाथ लाणा जाणे है। हरामजादी, रपिये मांगण आगी। इसे बोली की वजह तै पैरां कानी हाथ कोन जांदे माँ। आई बात समझ में? या जो बोली ना हरामजादी आली, बहुआं तै कोन बोल्या करै न्यू, थम एक बार सोच के देखो। हाँ, मैं बोल्या करूँ, ले ले ना तो रपिये। करवा लो तो सेवा। हाँ, तो रपिये दूंगी तन्ने। रपिये तो माँ, मैं न्यू कहूँ, रपिये तो थम भाज के दोगी। अच्छा? समझी? हाँ। इतनी मरोड़ सै के? इतनी मरोड़ है, और रपिये ना दोगी तो भी न्यारी होंगी, तो इस घर तै बाहर थम जाओगे, हमने तो इस घर में रहना फिर। क्यां तै जावांगे? तेरे बाबू ने नाम करवा रख्या है यो। करवा देगा माँ बाबू, बाबू ने बेटे बहू चाहिए है, तन्ने तो किमे चाहिए कोनी। तो इस बाबू का के जिक्रा है? इस बाबू का के जिक्रा है? जब तू मन्ने ना थापती तो इस बाबू ने के थापो थी? मेरा बाबू ने तो सब किमे दिया था। इब तू और तेरे बेटे सै इसे माँ, जिनका किमे था जा उससे न लैटरिन की राही काढ द्यो खा पी के न। फिर इसे हाथ आड़े तै छोड़ के चल जा, जा अपने बाप के उड़े रह लिए। छोड़ना का तो बस का कोनी, मैं और छोड़ के चली जाऊं, तू रह लिए एकली। आड़े बण रही स्यासण। तड़के सांझ पैसा, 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 पैसा। कदे राम की बंदी न्यू नी कहे, माँ, तेरा क्या न जी करे है, बना कर ल्याऊं, हैं? सारे काम करे थे, मैं तेरे कदे पसंद कोनी आई। रही बात रपियां की, तो के अर्थी पै धर के ले जाएगी उन रपियां ने, दे के तो म्हारे तै जागी। तू तो माड़ा भज्जे सै, कल ना तो आज मर ज्या, फिर मरूं कोन्या। जै म्हारे तै ना दिए तो अपने पीहरियां के दिखाओगी उन रपियां तू। फालतू ना बोलै। सही बोलूं। तेरे किसी ना हूँ, अब झोला ठोक ले जा। तेरे पे कदे रपिया आ जाए, तू पीहरियां ने दिखा दे, वे कदे तेरी जात कोन बूझे। अपने आली बात बताती होगी तू। अपने आली कोनी, तेरी बताऊं, तेरी के जात सै। तेरे चक्करां में आज ताईं म्हारी गरीबी कोनी गई। देख ले कितनी बेशरम सै, इसकै माड़ी भी न्यू शर्म कोन्या। तू बोलै के है अपने तै बड्डी नै, और फिर ये रुपया की उम्मीद राखै, मैं दूंगी चखोण तन्ने, तू भी के याद राखेगी, धेला दे दिया था तेरे ताईं। अर इब करूँ तेरे बाबू तै बात। बेकार। ये बेबे लता, ये तो भरी बैठी सै, हैं? हाँ, या बात तो सही बेटी, मन्ने तो तेरी ए चिंता रह जाए, तू ठीक रहा कर बस। चिंता करके फायदा भी के है माँ? कह्या करै ना घर में सुख हो, जिद बेटे की चिंता खत्म हो जाया करै माँ की ओड़ तै। अर इब सुख सै कोनी, तो कड़े तै खत्म होगी थारी चिंता? बेटी, बटेऊ में तो बैल कोनी क्यांए का। ये बटेऊ न्यू कहा करै, अक घर हीणा हो, वर हीणा ना हो। बटेऊ में तो कोई कमी हो तो बता, इब तेरी सासू सै, वा तो भाई सही सदांगी इसी। किल्ले भी के थे इनके, रोड में आ रहे हैं। हैं, अच्छी बात है तो। अच्छी बात के होती माँ, सारे रुपया पे मेरी सासू कुंडली मारे बैठी है, एक आना कोन देंदी। अर कहूँ हूँ तो न्यू कह, तू के कदे मेरा किमे काम करा है, तू तो मेरी बूझ ना करती क्यां में भी। फिर बेटी तन्ने क्यां में जरूरत पड़गी रपियां की? जे रपिये चाहिए तो ले मैं भेजूं रपिये। माँ, थम तो भेज दोगे रपिये, पर बात तो या है ना कि उस घर में म्हारी भी तो इज्जत होनी चाहिए ना, बहू बेटे हम हां, तो बूझ तो करनी चाहिए ना। छोटनियां नै आपकै प्रथा की पड़ी रह है कि मेरा ब्याह कोनी होंदा। अर माँ, या सासू या मन्ने किमे ना समझती, के बेरा दूसरी किसी आवै किसी ना आवै, इतने रुपया का के करेगी या? बेटी, इब्बे इसके चाल्लै हैं, ज्यांतै मरोड़ सै, अर जे घणी तंग कर दियो, तो ले मैं आऊं, खसड़का द्यूंगी, कह द्यूंगी रपियां नै कड़ै लेके जागी, दे इन्ने जरूरत सै। कोनी देंदी ना माँ, कह दी, मेरे तै तो भिड़ते आ बात कह, तू के अपणा बाप कै तै ल्याई थी? अरे जो बाप कै तै ल्याई थी, उसनै तो सारा नै खा गई है। अर इब दोष देवै हैं। बाप का तो बेबे, ब्योंत तै बाद तो काम करया, अर बाप तो इब भी सारा ला दे। बाप का के सै, कोई कमी तो छोड़ी है कोनी देण लेण में। इनके लखण तो कोनी सारा लगवाण के। अर इब तो भगवान की दया तै इन पे मोटा रपिया है, तो इसनै ना बहू दिखती ना बेटे। नू ना बेरा माँ, रपिया तै किमे कोनी होया करे। ए असल में तो मैं बताऊं के बेटी, भूखे घर की भूखी के दे जाणै, दो खा ले दो धरै सिराणै। रपिया देख्योड़ा तो हाथ कोनी, जाए तो कुंडली मारे बैठी होगी। मन्ने तो या बात लागे है, मेरा तो खूब रोला माच लिया माँ के गेल्या आज। तू खोट में ना आया कर बेटी, नी न्यू कह देंगे, उस आला खोट ना दिखे, न्यू कहेंगे बहू ए खराब सै। इब रपिये दिखे, जिब सासू के चिथड़े पाड़े हैं, अर तू डरे ना, हम तेरे पाछे खड़े हाँ। माँ, खोट की बात कोनी होंदी, हक की बात हो। मन्ने जाके या बात कही थी, माँ देख, छोटणिया का तो ब्याह होंदा कोनी, अर तू मन्ने न्यारी कर दे। इब या तो कोई गलत बात कोनी माँ, अगर दो भाई हैं तो न्यारे तो होवेंगे। गलत बात तो कोनी बेटी, फिर छोटणा ब्याही तै पहले न्यारा होण का तेरा फर्ज कोनी बणदा। देख, मैं तो या शिक्षा तन्ने देऊं कोनी अक तू न्यारी हो जा। ए माँ, वो इसा भला कोनी ना, वो ले हर जिद्दे हमने उलाहने देण लाग जा, मैं तो थारा कमाऊं, मैं तो थारा कमाऊं। इब किसकी बनो ल्याके बाड़ द्यां उसके? भाई, ब्याह तो होंदा सा होगा। वाए तो बात सै ना। ठीक सै, तू चिंता ना करे। अर जे घणी तो जे तंग पावै है ना, तो आ जावांगे। अर पीसा धेले की जरूरत हो, तो एक बार कहण की डील सै, हम पहुंचा देंगे। इबे अर तो कोनी चाहिए माँ, जे चाहिएगी तो मैं थमने बता दूंगी। कोई बात ना बेटी, तेरे तै दूर कोनी, पर मैं तन्ने कहूँ बुराई ना लिए। ठीक सै। हाँ। ध्यान राखियो तुम भी। और किमे चीज की जरूरत हो तो बता दे, खाण पीण की जरूरत हो, कोई ओढ़ण पहरण का लत्ता सिंदरा की जरूरत हो। ना, बस क्यां की जरूरत कोनी माँ। कोई बात ना, सुधरेगी, आप सुधर जाएगी। कौन नहीं सुधरया? ठोकर लगेगी ना, जब सब समझ जाएगी। देखां हाँ बाट माँ उसकी ठोकर की। ठीक सै, काटूं मैं, फोन आगी दिखा बाहर। ठीक सै बेटी, लड़िए ना ना, हैं? ठीक। इब चिणाई लागेगी ना, एक बड्डा कमरा बनवाऊंगी, जिसमें ट्रेली भी सीधी भीतर जाके गेर के आवेगी। हे भगवान, इस आदमी का आगे कद्दे सुखी नहीं रही मैं। बिरान कुकर जी लकड़ा का। किसका फोन आ गया? हेलो। हेलो बुआ, राम राम। अरे राम राम बेटा, राम राम। क्यूकर याद करी बुआ, हैं? बोल बुआ, ठीक सै? अरे ठीक सूं मैं तो, अपनी सुणा बेटा। बस बुआ, मैं भी ठीक सूं। के माड़ा माड़ा बोले है, के बात होगी? बीमार तो नहीं हो गया? बीमार कोनी बुआ, बस न्यू ए बोलूं मैं तो। ना भाई, किमे न किमे तो बात सै बुआ तै, तू किमे भी बात ना लकोया करता। वा छोड़, न्यू बता, मन्ने सुनी अपनी जमीन रोड में आगी। हाँ, रोड में आगी की है। दो किल्ले आए सैं। अच्छा। आ लिए पैसे पैसे। पैसे आ लिए? और इब बेरा के सोच रही हूँ। हाँ। तेरे दोनों भाइयां के बढ़िया तरिया मकान बना के कोठी टाइप में। अच्छा। और एक बना दूँ डांगरां का बड्डा हा। और भाई बचते रुपया चढ़ा दूँ ब्याज पे। तो बुआ इतना ही वो किमे करे है, तो अपने भाई के छोरे कानी भी देख ले थोड़ा सा। के देखना है? और मेरे पे 8 लाख का रुपये कर्जा हो रहा है बुआ, किमे उतरवाए दे। अरे, अरे सोमड़े। हाँ बुआ। तू तो कत्ती डूब गया रे। डूबूं तो गा बुआ, इसी सिचुएशन हो रही है, रुपये ना दिए गए तो डूब रे जब मुंह ठोक के कह, मुंह ठोक के मांगी, न्यू के करा है के तरवा दे, थारा कर्जा हो रहा है, न्यू के बता, मैं दूर सूं थारे तै? फिर भी बुआ, तेरे भी तो छोरे ने। फिर छोरे सैं, छोरे पड़े रहेंगे, जिसे मेरे ये दो सैं, तीसरा तू सै, और कर्जा चाहे 8 लाख और चाहे 10 लाख हो, सारा तारूंगी अपने बेटे का। बता, तेरी बुआ का रुपया का तोड़ा है के? देख ले बुआ, मेरा तो घणा हो रहा ना। अरे तू चिंता ना करे, थाली में घाल के खा। क्यों टेंशन ले रहा? तेरी बुआ जिंदाबाद सै, बैठी है वह, मर्री कोन्या है। जद्दे तो बुआ मन्ने तेरे तै कही है, मन्ने बेरा था तू किमे तो राह घाट घाल लेगी। राह घाट, वाए बात सै बेटा, मन तन का तू एक तै बेटा, तेरे काम ना करूंगी तो फिर बुआ ना थूस है, हैं? या बात तो है ही। चिंता ना करे तू, तगाजे तै करवाऊंगी तेरा यो काम। चल ठीक है बुआ, करवाइए जल्दी। हाँ, ठीक सै बेटा। ठीक है बुआ, राम राम। राम राम बेटा, राम राम मेरे चांद। तेरा किस चांद का फोन आ रहा था, किस तै बात करण लाग रही थी? बैठ चढ़न तो जाया कर, लुगाइयां की तरिया बैठ गया उखड़ू, किमे ईंट आंट ले ले। मेरे भतीजा का फोन था, अरमान का। अच्छा, अरमान का फोन था, के कहा था फिर? ये गोबर और पड़्या है। फिर तेरी धोती धस्सा है, सुक्या पड़्या है। धस्सा है पड़्या। के कहा था? बात बताओ कोनी। 2 रुपया तक ये पाणी न पापा के बता। न्यू कहा कड़ा बैठूं। अच्छा। ये आड़ा ही घसड़्या करता। फिर टेम टेम की बात हो सै। छोरा न्यू कहा था, अब बुआ, 6-7 लाख रुपये कर्जा हो रहा है। हाँ। और यो तन्ने तरवाणा पड़ेगा, ना तो मन्ने गोली खाणी पड़ेगी। फेर तन्ने पूछी क्यां का कर्जा हो रहा सै, क्यों तरवाणा पड़ेगा? क्यों? क्यों? न्यू के बूझणा? तेरे छोरे कोनी के? फिर मेरे छोरे हैं तो मेरे छोरे का भी कर दूंगी रे, वो भतीजा नहीं मेरा। ये रुपया ऐसे ना, इन गाम में सारा में बांट दे, और रिश्तेदारियां में पाछे लट्टा लोरी ले जाइए। मेरे माँ बाबू तन्ने दिया करते, कदे किम्मे अर कदे किम्मे, उनने तो कदे न्यू ना कही, आ गाम के बटेऊआं तै दे दियो। तो उनका तो हिसाब बणे सै देण का। तो मेरा हिसाब, मेरा भतीजा है, तन्ने ना बेरा हो ना, तो मूल तै प्यारा ब्याज होया करे, भाई तै प्यारा भतीजा होया करे। भतीजा प्यारा तो होया करे, फिर हिसाब सर का होया करे। 7-8 लाख रुपये कर्जा कर लिए, क्यां का कर लिए, जुआ खेले, सट्टा खेले सै, अक दारू पियो सै, बेरा पाड़े तन्ने? अरे आगे होंगे काम, ये पाछे से मेरा भाई बीमार हो रहा है, जब ले कर ला दिए होंगे। बता के जुल्म हो गए। और के 7-8 लाख रुपया की है, क्यों? ओ, 7-8, हाँ। बेरा हमने तेरे भाइया का और तेरे भतीजा का, वो रुपये दे दे ना, उन्होंने कुएं में गेर दिए, फिर उल्टे भी ना होंगे। ये भाइया क्यों? कद राख लिए तेरे? हैं? एक बै लिए थे मेरे भाई ने 50,000 रुपये, तेरा मत्था मार के गया था, सुधा ब्याज। रे वो 50,000 की बात न्यारी सै, ये तो तेरा 8 लाख रुपये कितनी रकम हो जा सै, एक बात हो जा सै। चाहे किम्मे होता हो, अरे कहना तो तन्ने ब्याज पर दिए थे, अरे कहना न्यू के न्यू दूंगी। क्यों, यो मेरे भतीजे का मामला है। हाँ, भतीजी का मामला सै। एक बात बता, नू रुपये उड़ाण ने कोनी स्याणी, घर कानी देख के चाल्या करे सै, औलाद कानी देख्या करे सै, दुनियादारी का ठेका कोनी है आपणे। ना, मन्ने ठेका सै अपने घर क्यां का। अरे मरूंगी ना, इतना ठेका रखूंगी मैं तो अपने घर क्यां का। एक बात और सुन ले, रुपये देगी ना, तो ल्याण की जिम्मेवारी भी तेरी रहेगी। कदे स्याणी बण दियो, और रुपये दे दे, फिर उल्टी ल्याण खातर मैं जुत्ती तुड़ाई जा। ओहो, कदे मन्ने लेण तो जांदा कोन्या, पर रुपये लेण तो चला जागा, तू बेहुदा है। रुपये लेण चले जा। अच्छा, रुपये देगी तू, लेण मैं जाऊंगा। फालतू का करया करे, ये वाए बात सै के गाम ना बस्या, पहले मंगते फिर गए, हैं? तेरी नीत देख ली मन्ने तो, तू तो बाता बाता में ये नीतला है। ओए, सुन, नीतला के करेगा? सारी हिसाब किताब देखणे पड़े सै। तड़के छोरा का छोटनी आए, उसका ब्याह भी करणा सै, मकान भी बनाणे सै, सौ खर्चे हैं घर में। फिर ब्याह करना है तो बहू आवेगी, दुनिया जहान का लेकर आवेगी, क्या में टोटा है? एक बार तो खर्चा लाना पड़ेगा, सोना कोन चढ़ाओगी के? बेरा 90,000 रुपये तोड़ा हो रहा है सोना। हाँ, पड़ा रहेगा। हाँ। इब्बी रुपया का तोड़ा ना, फिर तो तेरा सारी जिंदगी तोड़ा रहेगा। एक बात बताऊं के, ठाली बैठी तो कुआ भी खाली हो जा। तू तो नू सोचे सै, और 1 रुपये ये आगे ना 1.5 करोड़ रुपये, बस उछलती हांडे सै, पांच तला एक बल्ली सै। तू तो इसा आदमी सै, तेरा मथन बेरा किसा है, तू घूम तो चणा नहीं छोड़ दे। हाँ, अच्छा, तेरा बहुत बढ़िया सै, हैं? उड़ा देण ने, पाछे पाओगे ना दुख, हांडेगी हाथ में कटोरा ले, मेरी ना मानेगी तो, बड़ा सा स्याणी घणी। तो कितनी देर होगी, इब तक ना आए हैं, और मन्ने इस कमरे में बंद कर गए, फोन उठाते कोन्या। हेलो। हेलो। कित जा रहे हो? अरे, कित के, घर न जाके आऊँ, पर घर न देखो था, के स्थिति है, के करण लाग रहे, के सोचेंगे। अरे वो एक आधी कागज कार्रवाई भी रह गई थी, वा भी पूरी हो जा ना। तो डॉक्यूमेंट्स तो पूरे हो रहे हैं, इब और के देखना रह गया? अरे गैल नहीं चाल पड़ती मैं, मैं आड़े के करूंगी एकली? अरे पागल हो रही थी, गेली चाल पड़ती, गेली चाला में किमे फायदा कोनी, पहले कागज कार्रवाई पूरी हो जाता हूँ, फिर चाल, लेके चालूंगा तन्ने। तो इब कित कमी रहगी? ये तो पहले देखना चाहिए था ना। इब बैठो टाइम मन्ने आड़ा बिठा के तैयार करके ना, अरे इब आप घर ना चले गए। अरे तो फिर आड़ा कितना कोई खास है, बैठ भी जा चुपचाप। नू थोड़ी ना होया करे। किमे टेंशन ना ले तू, अरे तन्ने क्या ही जरूरत हो ना, तो मेरे तो फोन कर ली, फिलहाल तो मैं काम लाग रहा हूँ। एक बार कोर्ट में आया था, फिर आड़े तो सीधा घर ना जाऊंगा, घर ना जाके देखूंगा, और फिर उल्टा के तन्ने लेके जाऊंगा। टेंशन ना ले तू। जिसी भी बात हो जाए ना, बता दियो एक बार। और फाइल ना दाऊं चेक करवा लियो, कदे किते कमी बेसी रह जाए, कोई डॉक्यूमेंट्स अधूरा रहो तो खामखा बात बन जाएगी। कोई बात कोनी, मैं बता दूंगा जिस तरह की बात होगी। और घर ना पहुंच के भी एक बार फोन कर लियो और तावड़े आ जाइयो। ठीक, ठीक, ठीक। ठीक सै। बता, ये बतावा है, ना फोन करूँ तो मन्ने बेरा ही ना लागा और कित गया है। आजा, आजा। ये तो हक सै घर अपना, और फिलहाल सै यो घर, कोई दिन में कोठी बन जाएगी तेरी खातर, ठीक? और भाभी है मेरी। मैं तो नमस्ते, रुक जा। ठीक, नमस्ते। कौन है आप? फिलहाल तो माला घल रही है दोनों गल में, तुम फिलहाल तो मेरी बहू है होनी, और कौन होती? फिलहाल बहू, अर पाछे? पाछै भी या बहू ए रहेगी, माँ कोनी बणे। शर्म कोनी आई इसने ठा के ल्यांदी ना? ए तू रुक जा, पाछे बात करूंगी तेरे तै, आई बड़ी जीजी आली। ठा मार रे, माँ देखेगी तो के कहेगी थमने? थोड़ा बहुत तो शर्म लिहाज कर लेंदे। घणे दिन शर्म लिहाज करके देख ली। अर ठीक सै भाभी, अर इस तै किमे कहने की जरूरत ना है, या मेरी बहू सै। तो थारी बहू सै तो इसका मतलब नू कोनी इसने कोई किमे कोनी कहेगा? हाँ तो कोई किमे नहीं कहेगा। या किसे का सर ना फोड़न कोनी आई। किमे थारे तै कहंदी हो तो जिब कहंदे अच्छे लागो, मेरी बहू तै किमे कहने की जरूरत ना है। अच्छा, हाँ। 2 मिनट में रंग पलट गए थम तो। 2 मिनट में नहीं, मैं रंग शुरू तै पलट रहा हूँ। बहू ले, पद्मनी कोल्हापुरी ले आए। किमे ले आया हूँ मैं, ठीक है? जिसे थमने न्याल करे ना बोल के, उसा ए मैं करूंगा इब। मन्ने कद सिक ना करे न्याल। टाइम तै टूक दे दिए। टाइम तै टूक मेरी माँ ने दिए, थमने कोन दिए। जिसने आपने टूक कोन्या, वा थमने टूक देगी। अच्छे। माँ, बहू आ गई तेरी नई। हट। राम, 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 राम। के राम राम है? शर्म आई थोड़ी बहुत है, हैं? ठा कै घलवा के माला भाजाई, के माँ के पास सै कोन्या? माला भी 20 रुपये आली सै। हम तो फ्री आली ल्यावांगे, थारे दिक्कत के है भाभी? अरे अपना काम तै मतलब रखो। शांति रख। शांति के होती इसमें? ब्याह ब्याह कर लिया, कर लिया, इसमें मरोड़ क्या की थारी? ए, कती डूबगी, है ना? कितना गेला ले रही है फेरे? माँ, मुंह संभाल के बात कर, फिलहाल मेरी बहू है या। देख लिया। फिलहाल बहू है ना? हाँ। पहले भी बहू थी या किसे की? किसे की बहू कोन थी या, मेरी बहू सै इब। बोलण का। आगी देख। आराम दे, जीजी, हाँ। माँ, जीजी, माँ। नाते भी बनाने लगी आंटी है। और क्या कहूँ तुमने? अरे जो इज्जतदार घर की बेटी हो ना, वो न्यू माला घाल कर न्यू टकटेर की तरियां कोनी आंती। सोच समझ। ले आया हूँ मैं, ले आया सूं, न्यू कोनी आया। हाँ, बजा के ले आया सूं। बजा के ले आया, बड़ा सुथरा काम करा। कटवा दी गाम में नाक। और थारा नाक थी कद वा, थारी इज्जत थी कद? ए माँ, आण आली भी सी अर ल्याणिया भी सा ए, दोनों एक से हो गए। हाँ, और जो म्हारा पहले आ रही है, वा भी सी। फालतू ना बोल रहा है, बता दी है। रहन दे माँ। इज्जत आबरू तो आई थी। इज्जत आबरू तो आई थी ना, ये थोड़ी देर। बराती गए थे। हाँ, बराती। हाँ। जिब्बे तो क्या है कि जिसने टूक कोनी वा कि क्या की टूक देती। अरे या तो मन्ने 70 बार कहेगी। हाँ, तो बस तो। या कौन है? या भी जै इसने माता कहेगी ना, तो या भी जवाब देगी, सीधी सी बात सै, और सुनेगी जिस तरह इसकी सुने। उरे तो माँ बेटे सह दे हैं। देऊं हूँ मैं तो सह। बात सुन ले, अड़ै बड़न भी नहीं दूंगी, कदे न्यू सोच रहा हो। न्यू ही कोनी बड़न दे। और? मेरा हक सै इस घर में, छाती पे बैठ के ले लूं हक। अच्छा। हाँ। हक सै। आगी होगी, शांति पड़ गई होगी, आंटी करवा दिए, हैं? अरे बता, देखे के के नाच नचावेगी। यो था, पहले तो था इस घर में एक, कौन थे, हैं? न्यारे न्यारे तो थारे टूक पुया करदे। अरे थारा एक का भी दिख गया मेरी बहू आंदी। देवर, तुमने तो टूक मिलाया करते, चाहे कोई पोंदा हो। वो टूक है ना, थारा कमाया करदा ना काला बळद की ढाल, जिब वे टूक मिला करदे, ठीक है? तो सबने कमाया था टूक मिला। हाँ। हम खाण ने। इब कितना आ जाएगा? मैं अपना आप ले आऊंगा खाण ने। इस नंगड़ धोरै नी है किम्मे। 10 का भी कोनी, या तो मेरे रहेगी। इब है ना, देहली ते भीतर जाण ते पहले अपना काढ़ माला ना, इसने न्यू। माँ। के? घणी बकवासबाजी नहीं, ठीक सै? फालतू ना बोल रहा है। फालतू, फालतू थम बोलण लाग रे फिलहाल। ओहो। इसी भूंडी तरियां रखेगा, समझ गई? ए बेबे, किम्मे कोनी अड़ै, कट कट के मरना है। किसने करवा दिया तेरा ब्याह? किसने करवा दिया? फिर थारे घर के डूबे पड़े हैं बेबे। कौन सा घर की तू? क्या ना ज्ञान कोन्या? तू कड़ा माथा मारण लग, किस तै बतलाओ तू? जिसा ये जवाब, जिसा सवाल करे ना, उसा जवाब दिया कर इन्ने। जिब राजी होगी मेरी माँ। चालू रहता है इसका, तू आड़े की बाट देख देख बेबे, जाणा हो चली जा। इसके आरते, इन पै आरते करवाओ ना, भीत में सर मार लिए। आ जा, इसमें देख आरताली शकल सै थारी आरते करण की। काम वाली का भी आरता कर दूं, इसका आरता करूंगी ना, हैं? इन है ना, इन, इनकी इज्जत ना करेगी ना, जिब ये तेरी इज्जत करेंगे। जै इज्जत कर ली तो खराब माटी सै, बता दूं तेरे तै इब्बे। तो थम न्यू चाहोगे मैं श्यामी बोल जाऊं इनके? श्यामी बोल जा ना, तू भी अटक देनी तेरा आरता भी करे, या श्यामी कोनी बोली तू। घर भीतर बड़ी ना लड़ाई पहले। इब तो आ जाएगी एक। फूल तो ठीक लाग रहे हैं भाई, इसका फल भी लाग गया कि मेरा ना? हाँ, लाग गया बाबू फल। हाँ? इसका लागेंगे अमरूद, के अनार लागेंगे? अरे अमरूद अनार की थोड़ी सै। हाँ, तो फल लागेगा ना, फल तो यो होया करे, हैं? फल तो थारा छोरा लगवा देगा इब। उस टिंगर ने तो कती कोन सोची, नाक कटवा दी। अरे उसका खूब धूम धड़ाका ते ब्याह करे यार, फिर मुंह भी कोनी फूक्या अक मैं इसा काम करूं सूं। इसा काम करवा दिया, मुंह दिखाण जोगे कोन रहे किते। या तो कहूँ सूं मैं, उसने मुंह दिखाण जोगे कोन छोड़े, इसा काम कर दिया। बाबू, सीधी बात या सै, हम उसके सीर में रहवां कोन्या, ठीक सै, हमने कर दे न्यारे, हमने को रहना, इस बेकल खाना में रह के के करांगे हम? अरे बेटा, एक बात बता, तू इसी बात क्यों करे है? तू तो समझदार सै। अच्छा, समझदार के वो करे? तो नासमझ सै। तो बाबू बेइज्जती कोनी होगी के समझदार सूं मैं, हैं? लोगां के आगे बेइज्जती, नू कहेंगे लोग, के करे भाई? किस जात की ब्याह के ल्याया है? अरे सै भी बिहारण बरगी वा। अरे बेरा ना कोनी किस जात की, किस पात की, किस गाम की सै, नाम का बेरा ना, कड़े तै ठा ल्याया। अरे इसी ए वा थी, अच्छा गेल गेल आगी। ये बेरा कोनी के करां बाबू तने, तने करणा है तो तावली कर ले ठीक सै ना, ना तो मैं तने घर छोड़ जा लिकड़ूं। ना बेटा, मैं बात करूंगा उसते, और बात कोनी, मैं तोड़ ए करूंगा बात का। और तू न्यारा न्यूरा होण की ना कह। तोड़ ए करो यार बाबू, घरां ना बाड़ो यार, ठीक सै? तोड़ तो थमने करणा ए कोन्या, मेरी माँ ने भीतर बाड़ दी, अरे वा रूसी बैठी है, ना के तो मैं घर तै लिकड़ूंगी, अर के इन्ने काढ़े। अरे भाई समझा दे बोड़िया ने, एक बात बता, इब आगी ने तो घर में ना बाड़ तो और घणी बेइज्जती हो और गाम तमाशे देखां रे। गाम तमाशे बाबू इब देखेगा, ठीक सै ना? ये तो चालू है अपने घर के, अपने घर की बेइज्जती होनी चालू हुई है। नू देख लिए, वो सुनीली रख कोनी हो रही है, वा अपना घर में कहानी बनाएगी, देख। अरे इसी कहानी क्यों करो सो भाई, बंधी बुहारी की ओड़ कोनी होंदी, उसने तो किमे कर दिया, वो कर दिया, इब तू तो न्यारा खाड़ा ना रोपे। सीख खिंडा दी तेरे छोरे ने, तेरे लाल ने, हमेशा तने उसकी मेर ली, तने को धमकाया कोनी कदे, हैं? कि किमे कांड करके आगे घर ना बड़ गया, तने कह दी, कोई बात ना बेटा, या कोई बात ना, देख, आज डूबेगी तने। अरे मन्ने के बेरा था इसे खाडे खोदेगा, मैं बालक सै, समझ जाएगा, कोई बात कोनी। इब तो स्याणा होण लग रहा, अरे इब तो बराबर का हो रहा था, उसका मारदा भी सोणा कोन लागूं। तो बराबर का हो रहा है, कर लो, के करोगी? हैं? कह लो, के कहोगे उन्हें? के कर ल्यां भाई, एक बात बताऊं के, के तो बुरा आ जा, के बुरा जाम जा, इसमें के कर सकां? ना तू किमे कर सकदा, ना मैं किमे कर सकदा। बाबू जाम भी गया, अर लेके भी आ गया, दोनों काम हो गए सै। और जाके संभाल दो, सीधी बात सै। सुथरा काम हो गया। बता दी सै। कोई बात कोनी, तू शांति रख, मैं बात करूंगा, हैं, आ तू तावल ना करे। थारे तो दिया है मौका, थम चीज चूक जाओ, आ चीज ना अपना लो, ठीक सै? अरे कोई कोन चूकां, सारे काम ठीक होंगे यार, बोड़िया ने भी समझा दिए, अरे मैं बात करूंगा, ठीक सै ना? जा तू। देख भाई, छोरा भी के करे, इस टिंगर ने है ना, इसा काम करया सै, किते मुंह दिखाण जोगे कोन छोड़े, नाश कर दिया। देख ले, कोड़ बरगा लिकड़ के जा रहा है। दो घड़ी घर की बात नहीं कर सकती इस आदमी गेल्यां, इसा भूंडा मैला कर। के करवा दिया, के करके मानेगी? हाँ? मन्ने के करवा दिया? के करवा दिया? एक तो वो भजा के ले आया, अर दूसरा कूद्दा सै, नू कह सै मैं तो न्यारा हूँगा, मैं इस भेळ खत्म रहूँ ए कोनी। फिर मन्ने कह दी, मैं खुद तेरे तै बूझण आई हूँ, अक यो के सांग चाल रहा है? तन्ने कोनी बेरा सांग का, अर छोरा कोनी बोलदा, छोरा मैं कह बहू बोलै सै, वा न्यारी होण की कह सै। यो ही बतावै है, ले लो नए चांद की राम राम। अरे इस बात का तो मन्ने घणे दिन का बेरा है, वा कितने तामस तोड़ रही है न्यारी होण की मारी। तू बड्डी स्याणी, समझा कोन सका उसने, हैं? अब बंधी बुहारी बरगी होड़ कोनी हो, सीर में रहना चाहिए। बड्डा स्याणा तो तू भी है, मन्ने तो उस दिन उसकी कह दी थी, न्यू कह थी मेरा खसम बतला लेगा बाबू गेल्या। फिर? माँ बाबू तै बात कर लियो जब। बे छोरा तो समझा दिया मैं, इब बोड़िया तै बात करूँ के मैं, उसतै तो तू ही बात करेगी। छोरा इसने समझा दिया, तो फिर छोरा समझावैगा बहू नै, हम के समझावां? हैं, मेरे तै तो सीधा मुंह अगली बात तक कोनी करती। तू बड़ी सीधा मुंह बात करे सै। देख, मेरी गेल्या है ना, ये एल फैकड़े मारण की तो जरूरत कोन्या, ना मेरे में इतना दिमाग है, ठीक है? तेरी गृहस्थी है, अपनी गृहस्थी नै संभाल, संभाल ना तो चूल्हा में दे दे। हाँ, मेरी एकली गृहस्थी है, तेरी कोई जिम्मेवारी कोनी। कोई मानता तो कोन्या। अरे भीतर घरां तो तू रह सै, बहुआं का। हाँ, तो फिर भीतर में रहूं हूँ तो कौन सी माना है? या एक ये लिया आया वो, ना रहण दे, के सुणागा तू मेरे तो, रह, कह दूंगी मैं भूल के लिया आई ढाल की तो मैं कहूं सूं, सारा थू थू होगी। आई ढाल की के पार के रिया करे सै, या आज उरा आई सै, काल किते और चली जाएगी। या बात मन्ने आंती ए कही थी, माँ कितने ब्याह कर रही है, ठीक है, ठा कर माला घाल कर ना, आगी भाज कर ना, उन्हें शर्म नहीं आई एक बार भी? अरे शर्म तो अपने टिंगर नै कोनी आई, उसने सोचनी चाहिए। अरे तू के करण लाग रहा सै? सुथरी ढाल बाजा गाजा तै सोहने बालक देख के ब्याह वहां रे। देख, मेरी बात सुन, बेटी पै होया करे, माँ पै होया करे बेटी, बेटी अपना सै नहीं, बेटे हैं ये दोनों तेरे पे। हाँ। ये तू देख ले तू किसा है। मेरे पे गेर दे, सारी डाल दे, हैं? छोरे में के कमी सै बता, छोरे तो किमी कोन कहंदे ने। ये छोरे हैं ना, इन्ना की भाषा बोल रहे हैं, समझ गया? ना बेरा होता है। अरे मेरी तो कदे जिंदगी में कोन चाली, हैं? अर ये आंती राणी बने, बोली, न्यू कह सै, लल्ला बात, तने हम लेके दिखावांगे हिस्सा, तेरी के पोटी है, तू ना देगी। अरे नू तो किस तरह हिस्सा ले लेगी, बेदखल कर दूंगा, किस तरह हिस्सा ले लेंगे ये? अगली तो उछले है। पोल पट्टी सै, हाँ, उछली जाएगी। कत्ती ठोसे दिखा दिखा बात करे है। एक तू देख लिए, जै सारी घर धरती इनके नाम कर दी ना तने, तो कटोरा लेकर मांगण का राह हो जाएगा। वो धर धरती क्यों नाम कर दूंगा मैं, बावला सूं के? आ पागल सूं? खेत में दंगाला था ना, 75-75 लाख दे देंगे दोनों छोरयां ने। अले, जयराम जी की। अरे तो तू माँ के करेगा फिर? अरे माँ बाप तो बेटी की भलाई चाहा करे सै, मन्ने के बेरा न्यू आडे काम करेगा। ये तेरे बेटे भला चाहण के ना है, ठीक है? तेरा ए अन्न खावांगे और तेरा लात मारेंगे। और आज का बोल्या याद रख लिए, यो टाइम घणे वारी कोनी आवे, बहुत तकाजे तै आवेगा। क्यों? ये अपने आली दिखाण लाग रहे हैं करके नै। देख लो छोटे नै के पवाड़े रचे तो हैं। ये दिखावेंगे ना, तो मैं भी दिखा सकूं सूं। हैं, घणी उछल कूद करेंगे ना। मुंह उठा के बड़ जाए इसमें। तन्ने बेरा अमावस नै पितरां की धोक भी लागे मरे। तो कोई बात कोनी, आगे तै मैं ध्यान रखूंगी, थम बता दोगे, मैं ये काम कर महारानी, रहण दे। क्यों तू धक्के खाण के काम करे है? इस घर में टिक रही, वो थोड़ा ऐसा है। तो जीजी, ये मैं कित्ते ते आ रही हूँ चाहे, ठीक है, किसा ए मेरा खानदान हो, पर इस घर में ब्याह करके आ रही हूँ ना, तो मैं इसे खानदान की होगी ना, तो बहू तो तेरा धणी धणी की तू, और इस घर में तू किसे की किम्मे ना लागती। एक बात समझ में आ रही, इस रसोई में बड़ ना जाइए दोबारा, तेरे पैर कटदे दिखेंगे। किसी बात करण लाग रहे हो जीजी थम? इब न्यू देख लो, तो देख तेरा धणी आली बोली ना बोले, ठीक सै? मैं किसे की बोली ना बोलती, मैं खुद की बोली बोलण लाग रही हूँ। ये मेरा तो फर्ज बणै ना, आप बड्डे हो तो काम थम थोड़ी करोगे, मैं ही कर लिया करूंगी। अर एक इन बातां तो छोड़ो, एक बात पूछूं हूँ, मतलब बाबू धोरै तो अच्छे रुपये हैं ना? हाँ, फिर? तो थम थारा नाम ना करवाते? वाए बात है, काल नै न्यारे होगे, फिर थारे धोरै के है, बाबू धोरै हैं रुपये तो। तू कहणा के चाहवै, साफ साफ बोल दे ना, जो कहणा ही है। देख जीजी, मन्ने तो कुछ ना चाहिए। देख, मैं तो भी वाए बात है, गरीब घर तै पैदा हो रही हूँ, तो मन्ने रुपये की तो कोई जरूरत ना होती। आगे? तो मैं न्यू कहूँ थी, बाबू तै बात कर लो ना थम भी, आधे रुपये थारा अकाउंट में गेर देंगे। मैं न्यू कहूँ, जितना तू मेरा पाणी मारण लाग रही ना, पाणी मारण नै रहण दे, या मोटर तेरा लोग सारे चलाए राखैं पाणी मारण वाली, आई बात समझ में? पाणी मैं क्यों मारूं जीजी? मन्ने के जरूरत पड़ी है, मैं तो थारे भलाई की। हाँ, बस ठीक सै, रुपये आ रहे हैं, वो म्हारी टेंशन है, लेणे हैं ना लेणे हैं, उनमें तै हिस्सा बांटणा ना बांटणा है। काल नै बाबू गौशाला में दान करया होगा, अनाथ आश्रम में दिया होगा, फिर कित जाओगे? क्यों? मन पलट जाएगा, काल नै तू लड़ाई है। बेटे बहू सारी चीज सै उसकै, अनाथ आश्रम में दिया होगा जाके नै। जीजी, हम मर गए। किसे का कुछ नहीं बेरा होंदा, टाइम बदलते देर ना लाग्या करे, ठीक है? और टाइम तै पहले आदमी सुधर जा ना तो बहुत ठीक होया करे। ज्ञान की देवी ना बणे तू, तेरे तै जो कही ना तू उस चीज पर फोकस कर, समझ गई? वो मेरा तो बताने का फर्ज था, वो आगे थारा। ठीक सै, हो रहा फोकस, जा। आई बड़ी फोकस आली, 2 दिन आई नै कोनी हुए, या फोकस करेगी सब क्या है फिर। बात तो ठीक है कहती, रहण तक के भी राम रुपया कड़ै दिया हुआ, भूत सै वो भी एक नंबर का। रुपये तो लेणे पड़ेंगे, न्यू थोड़ी ना छूटे जा। पर बड़ण इस रसोई में, इस खप्पर भरणी नै ना दूं, आ जा दांत काढ के जिद्दे। तो बुआ, के रही उन रुपया की मन्ने कही थी वो? अरे रुपये तैयार सैं, क्यों टेंशन ले है तू? तैयार हैं के? और मन्ने तेरे ते कह ना दी थी, मखा बेटा तेरा काम जरूर साधांगे। बुआ, तेरे पे भरोसा था मेरा, और न्यू है, तमने तो इतने रुपये की जरूरत भी कोनी है। मेरा कर्जा उतर जाएगा, मैं भी चैन तै दो टूक खा लूंगा। अर बुआ, वो जो प्लाट की बात कर रखी ना मोड़ आला की, हाँ, हाँ। देख ले, बढ़िया मिले ही तो। और कह तो किला भी दिवा दूंगा बदला में। ना, वो प्लाट का जिक्रा कर रहा ना, जिसके दो सड़क लागे हैं। वो ही तो कहूँ सूं बुआ, मोड़ आला। वो तो घणी घणी सही गजब की जगह है वो तो। देख तू प्लाट। स्याणा, वो प्लाट जो गया ना, तो न्यू ला ले तो आपां करोड़पति हो जाएंगे। क्या अरमान करण लाग रहा, दुआ दुआ किला भी दुआ देगा। बुआ, ये प्लाट मिल गया ना, तो देख वे रुपये खराब ना होंगे। और ना तेरे लिए टाबरां का तन्ने बेरा है, गाड़ी ल्याऊंगे, साधन ल्याऊंगे, दारू पीवेंगे। अरे ये तो ना, दारू तो छोड़ रखी बेटा ये। अरे बुआ, छोड़ रखी थी मजबूरी में, एकदम इतना रुपया दिखेगा तो किते तो खराब करेंगे। ठीक है छोरा। स्याणा। ना सही कह सै, रुपये खराब तो होएंगे, बताओ। ज्ञान घणा सै। ना बेटा, तू ले जा रुपये, तेरा कर्जा भी तार ले, और तू जो बात कह ना, वो सारी सही कहण लाग रहा है। देख ले स्याणा, यो होया करे खून का असर, हैं? एक तो तेरे आले देख, जींदे जी बाबू के छाती पर चढ़े रहे, और एक देख ले, बोला ना मेरी भाषा, ये होया करे भतीजे, और ये होया करे बुआ, ठीक है? पर तेरे दिमाग में बहुत वारी बैठेगी, बैठे तो गी, पर लुट पिट के बैठेगी। अरे बुआ, न्यू कहूँ था, देख, प्लाट लेगी ना वो मोड़ आला, तो 35 लाख में मिल जाएगा। अच्छा। और न्यू कहंदे हो कि टिब्बा कानी किल्ले लेने हैं, तो 13-13 लाख में किल्ले मिल जाएंगे। अच्छा रे, 13 लाख में किल्ला मिल जाएगा? आड़ै मिला सै 13 लाख में। मैं तो फिर ले ले बा, बाट क्या ही देखण लाग रहा। देख, अर बुआ, वे 10 लाख रुपये तो तू राख ले घर खातर, अर 1 करोड़ 40 लाख बच गए ना, उनका चेक बनवा के दे दी मन्ने। न्यू है ना तन्ने हांडणा पड़ेगा और ना फूफा नै हांडणा पड़ेगा। मैं जाके आप करवा दूंगा सारी बेटा, चीज। नेकी और पूछ पूछ, या के बूझण की बात सै, चेक ले जा। ना, फिर भी फूफा बूझनी चाहिए ना, भरोसा ना हो, रुपया का काम है। तेरा फूफा कती भी आटा में ना आवे, ये तो छोरयां नै छाती कै पा ला रखे हैं। तो छाती कै पा ला क्यों? देख, 2 किल्ले के 10 किल्ले आण लाग रे, और प्लाट आण लाग रे, रपिये बचण लाग रे। छोरयां छाती कै पा तो लाए ना बुआ, रपिये दे एक बार तू, फिर मैं दिखाऊंगा, पावे कुकर लगाऊंगा तेरे। अरे वाए तो मैं कहूँ सूं, फिर क्यों वार करे सै? काढ़ लिया वा कापी, ले कढ़वा देंगे रपिये। देख लो, तुम कहोगे तो इब्बे चाल पड़ांगे। और इब्बे चालांगे। चलो, वार करया करे, बावला, आजा। इसे शुभ काम में के देर बावले। ना, ठीक है बुआ। हाँ, चल बेटा। करड़ा ही काम कर राख्या इस बुड्ढी नै तो, तो सारे रुपये अपणे भतीजे तै दे दिए। अर कुल में बस 10 लाख रुपये राखे हैं। के हुआ है 10 लाख रुपया तै? दो दो बेटे हैं इसके। अर काल नै यो खा गया फिर रे, ना देगा उल्टे जिब की बड़ांगे ये। ये शकल तै ही चोर लागा था। मैं दिवाऊंगी इसनै रुपये। आरजू जीजी, एक बात करनी थी थारे तै मन्नै। के हो गया, बोल। के हो गया? नू सोच ले, नाश हो गया इस घर का। के नाश हो गई बे? तू हमेशा इसी खबर ले आओ के, कदे तो पॉजिटिव बात ले आया कर। अरे अच्छी खबर लेके आई हूँ, और अपणा खातर बहुत बुरी है या पर। बोल। वो माँ नै रुपये दे दिए अपणे भतीजे ताईं, 1 करोड़ रुपये, और कुल में 10 लाख रुपये राखे हैं। नू देख, लुट गए कती ये। उस दिन समझाऊं थी ना, उस दिन तो मेरी बात थारे समझ में कोनी आई, उस दिन तो बुरी लागै थी। बात सुन सुनीता, मेरे और मेरी सासू के बीच में फूट गिरवाने की कोई जरूरत ना है तन्नै। जीजी, मैं फूट कोना डलवाती, मैं सुन के आई हूँ, अपणी आंख्यां देख के आई हूँ, सब भतीजा लेके गया है वो। मन्नै तेरी एक भी बात पे विश्वास कोनी, समझ गई? जो अपने घर के की ना हुई, वो म्हारे घर के की के होती, और रुपया का मैटर में तू बस रहने दे। आरजू, मेरे तै दुश्मनी है ना, तो चल दुश्मनी राख, मैं नू ना कहती, तू मेरे तै प्यार तै बोल, पर कम से कम नू तो देख ले, अपने हिस्से के बारे में तो देख ले। तू ले ले ना अपना हिस्सा, मन्नै तो कोन चाहिए। मन्नै तो उस दिन कह दी थी कि मन्नै हिस्सा कोन चाहिए, थमनै तो चाहिए ना। फिर बस तू, तन्नै ना चाहिए तो क्यों तेरा खून बळै है? और वा म्हारी अड़क है, हमने वे रुपये लेणे कोन लेणे, तू क्यों बेबे, के टेंशन तेरे? काल नै यो ढूंढ भी बेच जाएंगे ना, फिर बैठ के जाओगे बेच फिर जाएंगे, अगर बेचेंगे तो ठीक सै। मेरा फर्क ना पड़ता तो तेरे के फर्क पड़ा है? आई बड़ी माँ के खिलाफ बोलण वाली। फर्क तो पड़ेगा, और किसका पड़ेगा? ब्याही आ रही हूँ इस घर में, आराम से बोलो, समझ में ना आती। मन्नै कह दी, जब तन्नै रुपया चाहिए कोनी, तन्नै कोई लोभ लालच है कोनी, तू क्यों बीच में अपनी नाक घुसेड़न लाग रही? तेरे किमे थापते कोनी हमी। कौन है तू, कौन कोनी? समझावै इन्नै मूर्खां नै। तीसरी। हम मूर्ख हैं, रहण दे, तू बसा बसा घरां की तू उजाड़न लाग रही, तू समझदार। मैं कोना उजाड़ती, उजाड़ै तो माँ है, जो घर तै रुपये भेजण लाग रही है सारे। बेबे, मन्नै बेरा है तू किसी है, तेरे के लखण है, तू नू चाहती होगी ना कि तू म्हारे बीच में फूट गिरवा दे। तेरी तो किसे गेल्यां बणती कोनी, बणे म्हारी भी नहीं, तो तेरे ये पैतरे ना चले, फिल्मी डायलॉग कम मारा करो रे। मन्नै कौन से डायलॉग मार दिए जीजी? एक तो हिसाब की बात करण लाग रही हूँ, इस घर की भलाई का बारे में सोचण लाग रही, उल्टी मेरे ऊपर चढ़ण लाग रही। ना, मेरे ऊपर समझ गई ना, मन्नै कौन सी तेरी कोई भी बात। मत कर, फिर कुआं पड़ जा जाके, मन्नै के करना, आच्छी भली मैं तो बताण आई थी। तू पड़ जा कुआं में, कुआं पड़न के काम तो तेरे हैं। तो कुआं तो पड़ना पड़ेगा फिर। ना, आई है जित पाछे सबकै धक्के मारण के लाग रही, किसे नै बण ठण के रह लेण देगी के, या किसे का आपस में कोई रिश्ता जुड़ा रह लेण देगी? बण ठण आई है जित आग लगाण की लाग रही इसके। इस घर तै भी धक्के लागणे हैं, काल नै यो ढूंढ भी बेचेंगे, जमीन तो बेचे दी। चाहे वे एक एक पाई पाई बेच दो, धक्के तो तेरे लागेंगे, म्हारे तो लागण तेरे। आई बात समझ में? जड़ै वे जाएंगे उड़ै हम चले जावांगे। इतनी शरीफ ना बणै तू, इतनी शरीफ में ना कोई भलाई कोनी मिलै। कदे तू नू देखती हो कि मैं शरीफ बनी रहूं, सासू कै आगै अच्छी बनी रहूं। तेरे लिए कर दूं, भाज जाऊं रत है, जिस तरह तू आगी की एक कुआं पड़ जा, कोना समझ में आंदी ना, तो जाके पूछ ले अपनी सासू तै के अच्छी है और के बुरी है। जा पूछ ले के सच्चाई है। ए, तू जा ना, मन्नै कह दी, दिमाग खराब ना करे। भलाई की काम बात बताण लाग रही हूँ, समझ में ना आंदी किसे का। बिना बात में ज्ञानी बन के आओगी। इस तै कोई बूझे ना ताझे ना, ले और आपकी चोंच घुसाण लाग जाए बीच में। आई बड़ी मैना किते की, इसके पर काटने पड़ेंगे, सासू का तो के बेरा। ले, सही काम कर गया है भतीजा। और के? हैं? बढ़िया काम कर दिया अरमान नै। और देख किसा बढ़िया छोरा सै, फूफा फूफा बुआ बुआ करदा, मुंह कोन सूखे। और अपनी ये तेरे बाबू और माँ भी ढंग तै ना बोले, ये ढाल बोलेंगे दोनों तो हम पड़ोसी हैं। और देख ले, प्लाट भी दुआ देगा, किल्ले भी दुआ देगा, और 10 लाख रुपये बच गए। और इब न्यू करिए, ये 10 लाख रुपये दोनों नै दे दिए, 5-5 लाख रुपया में खूब बढ़िया मकान बन जाएगा। और आप ही 2 लाख में बना लिया था, 5 लाख रुपये तो बहुत घणे हैं। थोड़ी बहुत महंगाई बढ़ रही होगी, जब भी 5 लाख रुपये बहुत सै। बहुत सै, बचेंगे कि 20-50 हजार रुपये। घणे देगा ना, तो न्यू खावा खिंडाऊंगे ये। और ये बस का रुपया डांटना ना है। फैल फैल करेंगे बिना काम की। अरे एक काम तो घणा बढ़िया करा, ये किल्ले क्याले सारे तेरे नाम करवा लिए, ना तो तड़कै इसा काम हो जाणा था। दोनों गाल में बैठे पावां, कटोरा लेकर। मन्ने तो बेरा ए था तड़के, बेरा कोनी, धक्के मार दे, कड़े जावां आपां। वाए तो। अपना काबू सच्चा रखना चाहिए। छोरा कति खूब बढ़िया काम कर गया, अपनापन दिखा गया। हाँ, खूब। मैं तो न्यू कहा करता ना, अक तेरा भतीजा, हम क्यूकर तारां, हम क्यूकर तारां, कोई बात ना होती। भाई, न्यू देख्या है कई बै ना, रपिये देवड़े में रिश्तेदारी बिगड़ जाया करे सै। जिद कहूं था मैं तो, और न्यू थोड़ी कहूं था। ठीक सै, अपने हाथ तले का माणस सै, ज्यूकर कहवांगे ना, न्यू करेगा। ना, सही सै, स्याणा सै रे। हाँ, घणा, देख के उम्र सै। और देख ले, किसी बढ़िया बढ़िया बात रखी, बढ़िया बढ़िया काम कर दिए। ना, खूब बढ़िया। और कोई बात कोनी। फोन मिलाऊं किस तरह? हैं? उसका फोन तो आ गया, शुक्र लग रही है, सोमठ आया था, क्या नाम था उड़े, पूछूं तो सही। हेलो। हेलो। सोमू। हाँ भाई। के ज्ञान सै भाई? हाँ, ज्ञान तो ठीक सै, तन्ने कुकर याद कर लिया आज? अरे कुकर के, वो मेला बाबू और तेरे गेली गए थे ना। मेरे गेली? हाँ, मेरे बाबू, मेरी माँ। कड़े? वो रपिया खाता तेरे गेली। न्यू कहूं था भाई, देख एक बात कहूं तन्ने, मेरी बात सुन ले पर आराम ते। हाँ। वो रपिये सै ना, ना लेके जाइए। मेरे बाबू ने कह दिए, न्यू कहिए फूफा, मैं कोनी ल्यूं रपिये, ठीक सै ना? ओ भाई, कौन से रपिये? मैं कोई रपिये ना ले गया, ठीक सै, फूफा पता है। रपिये ना ले गया? हाँ। अरे तेरी भाभी का फोन। जमीन और खा रही है एक तो, तन्ने शर्म आवै थोड़ी बहुत? अरे मेरी माँ क्यां की जमीन खाएगी, आडी बात करण लाग रहा। अरे लेके जा रही तेरी मम्मी। मेरी मम्मी तो किमे कोनी लेके जा रही, एक बात बता दी, सुन ले, मेरा बाबू रपिये नहीं लेके जागा, ठीक सै ना, सीधी कह दूं, तन्ने आराम समझा दूं हूँ। आराम तो मैं समझाऊं, मैंने किसे पे किमे ना लिया, ठीक सै यार, चिल्लाने की जरूरत नहीं है। अच्छा रे, कड़ में ही बोला है। कड़ में के, जब ना ही ले रखा है किमे तो कड़ में ही बोलूंगा। मेरी माँ तै बात करवा दो एक बार। मैं कित तै बात कराऊं? तेरे घर ना होगी तेरी माँ। भाई चाले होगे तेरे तो, कस्ता काम कर दिया तन्ने तो। ठीक सै, काट फोन ने। काट। ये तो कड़ में न्यारा बोलो सै, कदी साची में नहीं आया हो यो। उसका बेरा ने दिमाग में कोनी आंदी, के सौदा होया, के सौदा ना होया, घर ने चालूं, फिर बेरा पाटेगा। चाला कर दिया, बता रपिये बांटने का है उसते। आगे। ओहो, बोझ उतर गया। थारे तो घणा करड़ा बोझ हो रहा था ना, थारे तो माला लेके और स्वागत करना था, जो रपिये जो बांट आए थम। रपिये बांट, रपिये लेके भी तो आए सां। रपिये? इसमें किसे रपिये ले आए थम? 10 लाख रपिये। अच्छा, 1.5 करोड़ रुपया ने 10 लाख में बदल ल्याए, उसमें थारी शाबाशी करवा दूं, हैं? पंचायत करवा के थारा मेडल परवा दूं दोनों हाथ। बात का है कोनी बेरा, हैं? एक तो किल्ले आओगे, प्लाट आओगा। फिर इनकी क्या भी बतानी है? किल्ले? अरे वो तो क्यों भोंका इसका के? अच्छा। किल्ले और प्लाट, वो दुआओगा, सोमड़। असली डच सै, जा 10 का ले जाओ तो माड़े सूं। सोमड़ नहीं, अरमान नाम सै उसका। हाँ, उन्ना सोमड़ एक है गाम में। रहण दे। उमा सोमड़ सै कोनी। उस बरगा छोरा है कोनी। अच्छा, हाँ। उस बरगा छोरा। देख, पर नू कोनी, माँ बाप आए सै, आपका तो शरबत लाऊं, देख। आपका तो थमने लागे भूंडा और दूसरा का लागे अच्छा, उसका तो पकड़ा दिए। कौन दूसरा रे? भतीजा है मेरा, ठीक है, दूसरा होगा तू। अच्छा, मैं दूसरा हूँ। हाँ, तन्ने तो बोलण का भी ना बेरा, माँ बाप तै किस तरह बोल्या करें। अच्छा। हैं? 10 लाख रुपये हैं, थारा जी करता हो 14, दोनों भाई 5-5 लाख रुपये ले लेना, बेशक इसी तिसी कराओ। हाँ, और क्या यार, घणे सही है, ले, हाँ। पकड़, अरे अलमारी में धर दिए इनने सुथरी ढाल। अच्छा, इनका के सुथरी ढाल धरे जी, वे 1.5 करोड़ रुपया आंदा, वे सुथरी ढाल धर दे। 1.5 करोड़ कड़े जाएंगे, वो जमीन ली सै वा, मेरे पास तारे रहेगी। अरे क्यों भोंका है, मैं तो न्यू कहूँ। और के करूं? थार तो बात ठीक सै, भैंस का बीण बजावा। के सुंघा गया वो थार ते, हैं? थमने उसमें के दिखण लग गया? बाबू, मैं फेर कहूँ, अपने अपने हो है, खुद का जामेड़ा खुद का हो है। रहण दे। अरे अपनापन दिखाया तो कोनी, तन्ने के काम करया? तन्ने दिखाया अपनापन? अरे म्हारी नाक कटवा दी, म्हारी समाज में, रिश्तेदारी में, गांव में बेइज्जती करवा दी तन्ने, और तू भी बोल रहा है। समाज में, रिश्तेदारी में मन्ने बेरा है, अपनी के इज्जत छोड़ रखी है तमने। तन्ने ये चाहिए, ना चाहिए, ना चाहिए तो ले, दे, हमने। ये के चाहिए थे? ये तो धरने पड़ेंगी, थम बरतने थमने ना, हम धर लेंगे आराम तै, हमने भी मैं पे धर दूंगा, वो इसने धर क्या होगी तै? हाँ। और देखो, अपने में कसूर काढ़े सै, हैं? उल्टा चोर। कसूर म्हारा सै, कसूर म्हारा सै। दोनों भाइयां ढंग तै पा कोनी ना, वो ले जा रपिये। अच्छा, फिर थारी जगह कोनी, सुथरी ढाल छोरा, घणा ऊंचाण में ना कूद, ठीक सै? ऊंचाण में तो माँ आ जा। थप्पड़ कार गाल का थोड़ा ही बिच्चा रह रहा, वो आपे दिखा देगा कौन सा किसका मारया है, ठीक है? कौन दिखावे? किम्मे कौन दिखावे? सारे रुपये, हैं? फिर मौज करो। बर्तन है, और फिर मारेगी मारो लात। नहीं। जाऊंगा सड़क पे, रोटी मिल तो हाँ भाई, दूसरा काम भी इसी तरीके से। सारे रुपये दिखा दिए अपणा भतीजे का, शर्म ना आई इसने बुढ़ंगड़ ने एक बार भी। फिर जामणे थे के जरूरी इसने लाल, जब रुपये भेजणे थे के? हाँ, सुणा भी है, मन्ने दिखा भी सै। न्यू ए करम फोड़ने थे के मेरे? के हो गया इबे? किमे होया भी ना, हनु बता दो ना। और के होणा के बाकी है इसमें? होना तो ये ढूंढ और बिकवा दे, बस ये एक कसर रह रही है। मन्ने दिए हैं के रुपये, इस तरह चिल्लाण लाग रही तू? तो अपणा खातर लड़ तो सको हो, मांग तो सको रुपये, ए कोनी मांगे जांदे। ये कोनी, म्हारे बाबू का नाम सै वा जमीन, जिब ना लड़ सकते। अरे बात सुन, 10 लाख रुपया ना काबू साचे में कर गया, ठीक ना, तो इनमें भी बंटवारा होना पड़ेगा ना, पाँच पाँच, पाँच अपनाने हैं, पाँच उनका। बस इन 10 लाख रुपया तो होवेगा के, नू बता दो ना, के होवेगा इनमें? 10 लाख रुपया में अपना, बात सुन चुपचाप, जै अड़े रह गए ना, तो इनमें का पाँच तो उसते देने पड़ेंगे और पाँच अपने ते। तो इसते बढ़िया 10 के 10 लेके अपना लिकड़े लिया। हाँ, बढ़िया रवांगे, किते बाहर न रह लेंगे, बाहर न नौकरी कर लूंगा, सुथरी ढाल खावांगे, इनकी कळ्यां तै बचे रवांगे। क्योंकि वह 1 करोड़ 40 लाख तो इनने कुएं में गेर दिए, मन्ने बेरा सै उसका। मतलब आऊं कोनी बर रुपये? आवे, 10 का ले जियो, मन्ने ज्ञान सै सारा, वो मेरे मामे आळा का, किसे एक बालक सै, किसे एक मेरा मामा सै, बासी दिया सै। म्हारे बाबू तो जा लिए बैठक में, अर किम्मे कोनी, सामान ना भी एड़ा नुक्का नु पड़ा रहण दे। तो थोड़ा अंधेरा हो जाण दे, कोई देख लेगा फिर रे। जरूरी थोड़ी ना रुपये लेके जावां। हाँ। रुपये बैग लेके जाओ, रुपये हाथ में नू लेके जावांगे, कोई कोनी घर में, ठीक? अड़ तै रफू चक्कर हो ले तो ठीक रहेगी। चलो और फोन ना कर दे बंद। बाकी फोन फान ले लिया के अपन? फोन फान ले लिए, सीमान तोड़ के गेरांगे और नहीं लेंगे, ठीक सै? और बाहर रवांगे। चलो। दे, दे, दुखी हो रही। लिकड़ ले मन को टाइम तै। माँ, ए माँ, बाबू, सुणो के? कोनी। माँ ए। भूसा बना लिया, रम बना तड़के तड़के। जो बात क्यों तिड़की मारण लाग रही सै? बेमतलब ना तड़के तड़के, हैं? ये हो गया। बाबू। चाह पानी तो प्याई कोनी, सुत्ते उठे कोनी। चाह पी लो थम तो, करण जो हो रहा है उसकी टेंशन कोनी। अरे किमे बात भी हुई होगी। बाबू, संदीप और सुनीता घर तै जा लिए। जा लिए? और गेले 10 लाख भी जा लिए, किम्मे कोनी घर में। लाख? अरे, वो कुकर गए? ले गया अगले, चोड़ मा के दिए थे ना कल संभालन ने, नू तो देख ले, संभालन ने कड़े दिए थे, हमने तो धरण ने दिए थे। मखा यो और आ जाएगा, दोनों 5-5 लाख रुपये ले लेंगे। हाय माँ, चोरां का तो बिल्ली मरवा होगी। वा अलमारी तो खिंडी पड़ी यार, किम्मे कोनी उस कमरा में, समझी? बोरिया बिस्तरा बांध गोली गेड़ हो रहे हैं दोनों। चाले काम राखे हैं। कोई बात ना, बीमारी घर तै लिकड़ गी, 10 लाख के गए सै ना, भुगत लिए। अरे, उसका भतीजा बाहर है, साला पा, 1 करोड़ 40 लाख, किम्मे आंट कोनी। अच्छा, 10 लाख ने तो के मना ला रहा के? अरे, के करा, तो ही भी ले गया तो। हैं? के मैं करा? पहले नट्टू थी। वो भी कोन्या। वो भी कोन्या? हाँ। के कोन्या? वो के कोन्या? वो भी कोन्या। हैं? मेरे भतीजे तो न्यू के न्यू धरे सै। माँ। क्यों, माँ के भतीजे हैं ना वो? कोई ना दे। भतीजे बढ़िया वाले हैं। हैं? अरे के हो गया जी? बात तो बताओ, मेरे तो पायां तले की लिकड़ै है। फोन मिला के बात करी उससे? किस तै? सोमड़ तै। फोन मिलाना के, फोन मिलाना? फोन क्यों मिलाना होता? तै मिला, बात कर। मैं मिला दूंगा, रुक जा, मेरे को फोन सै। ए, स्पीकर ऑन करो उसको। आप फिर सुन लिए, के बोल रहा था वो। हेलो। अरे भाई, फिर फोन मिला दिया कि रे? अरे अरमान है? हाँ। बेटा, मैं बोलूं तेरी बुआ। बुआ? कौन सी बुआ? हैं? अरे बुआ तेरी हेमलता। मानेर वाली बुआ। अच्छा, अच्छा, जो जमीन लेगी थी मेरा बाप पै तै, है ना? वही बुआ बोलते होगे। अरे नहीं, जो तेरे ती 1 करोड़ और 40 लाख रुपये नहीं दिए थे, तू न्यू कहता किल्ले दिवा दूंगा। अरे भाई, किमे थोड़ा बहुत वो प्लाट दिवा दूंगा। 1 करोड़ 40 लाख, अरे वो भी थारे पै? सोवे के बुआ दिन में? के बोलण लाग रहा यो? अरमान के कह बेटा? सही कहूँ, मैं तो कोई रुपये ना ले गया थारे पै तै। अरे, तेरे फूफा ने कढ़वाए तेरे बैंक में तै रुपये। अरे। मैं फूफा गैल गया ए कोनी। हैं? अरे, इतने झूठ क्यों बोल रहा है? देख, सुन मेरी बात, देखा पा उस बैंक में आए थे पंजाब ने, वो कौन सा था? हाँ, वो था, हाँ। पंजाब नेशनल है। अरे, उड़ै कढ़वा के दिए जरा हमने तेरे ते पैसे रे, 1 करोड़ 40 लाख है। अरे बात हेलो। हाँ फूफा। अरे बेटा, तेरे ते रपिये दिए थे, तू नाटे क्यों से? मेरे ते कोई से रपिये ना दिए, तमने क्यों झूठ बोलण लाग रहे हो? अरे, खड़े पा झूठ बोल रहा तू तो। भाई, फोन ना काट दे रे। काट दे फोन। पाछे से बात कर ले तुम। अरे, फोन क्यों काट दे मेरा? फोन क्यों काटता है? रुपये पूछांगे। रुपये लेने हैं। के करां? सुन। बनेगी। सुन के, भीख मांगनी पड़ेगी अम्मी ने। ना मांगनी पड़े भीख। 1.5 करोड़ की याद कर दी, ये भीख मांगनी पड़े क्या? अरे डट जा। उसके घर आ जावांगे। हाँ, घर जाओगे, वो फोन पर नाटिया, घर ने के रसीद दे देगा तने वो? नू बोल्या, मेरे ते काल ये बात बोली थी, इसका फोन करा था मेरे धोरे। उन्ने सुनीता ने बताई होगी इस तक में, वो मने मिला के फोन देख्या उस धोरे, बिड़दी नाट गया, मैं 1 रुपया को लेके गया आधार करता है। हाँ? ये तो साफ नाट गया, नू किस तरह नाट गया? 1 लाख, 1 करोड़ 40। रहण दे माँ, जिस दिन मन्ने तेरे ते नू कही ना, म्हारा हिस्सा हम कुछ दे दे, तने के कही, कौन सा हिस्सा? बाप के ते ल्याई थी के? तेरा बाप का के? उसका बाप का था के वो हिस्सा, जो तने उसको दे दिया भाज के? माँ ने वो प्यारा लागे था, हम प्यारे को लागे कदे भी। अरे मैं तो कहूँ था तने, माँ रपिये दे दिए, रिश्तेदारी खराब हो जा से, फिर तन्ने भी कोन मानी मेरी, मैं के करूँ? रपिये भी तो इसे तो दिए थे, जो कदे चाल दिन 10 का कोन देखे जा। हाय बेटा, उसने इसी मीठी मीठी बात करी, हैं, 13 लाख का किल्ला मिले से, प्लाट मिले से, हैं, हम तो उसकी भुला में आ गए। मैं तन्ने कहूँ, चालो मेरे गाम चालां, मेरे भाई ने नौकरी देख राखी है, तम उठा नौकरी कर लियो और पाछे किते ले लेंगे किमे मकान मकान। माँ ले आओगी रुपया ना, आज ही मिली था उन्हें। अरे बेटा, के करण लाग रहे सो? अरे, हमें कदे मार मार को सोचा, हम पागल को सोचांगे। वो एक तो लेके चला गया और तू कर जाए बेटा। अरे तू तो समझदार से। अच्छा, के समझदार सूं मैं? हैं? हमें समझदार कोनी तो मैं समझदार क्यों बनूं? अरे बैग लिया। अरे के बैग की जरूरत? अरे छोड़ दे, वो ले ले कपड़े सुसरे। अरे बेटा, हम तो बुढ़ाई में आ गए, तम तो ना जाओ छोड़ के। सैनी, रोको ने ना, छोड़ो ने। बेटा। माँ, किसी बात कर रही से? अरे बेटा, नू ना करे। बाबू। अरे तू छोड़ के चले जा, तो हम कड़े रहेंगे रे? किसके सहारे रवांगे रे? अरे कड़े, रपिये तो गए, 10 लाख ले तो एक ले गया, और वो 1 करोड़ 40 लाख वो नाटे से, हम तो लुट के बर्बाद हो गए भाई। बेटा, सैनी, बोल लो ले। अर्जुन, रोक, रोक। अर्जुन, तू समझा दे उसने। तन्ने मैं अपनी समझी थी माँ कदे? अपनी समझार ने तो सब की बात बताती। जी में आया उस तरफ ये बांडे जी तो। बेटी, किसे ते गलती हो जाया करे, तो नू छोड़ के थोड़ी जाया करे है। की होया यो? नाश हो गया। हे भगवान, क्योंकि रपिये भी गए, जमीन भी गई, बेटे बहू भी गए। कुछ ना बचा ही जाना। आगे उड़े उस मोड़ पे। उससे भी घणी खराब माटी होगी। किमे हाथ पल्ले भी कोन रहा इब तो। इब के करां? हे भगवान। गोली खाऊंगी मैं, गोली खाऊंगी मैं। इब और राह भी कोनी, गोली खानी पड़ेगी, और कोई चारा कोनी। देख, के है यो, के मुंह दिखाऊं मैं, अर के कहूं तेरा भाई ने, नू बता दे एक बार। किते मुंह दिखाण लायक कोन छोड़े शालू। अगर इसा कुछ था तो पहले मन्ने बता दे यार। तुम ये भी समझा सको ना अगले। इब के समझाऊं? इब जाके नू कहूं के इस गेल्या ब्याह कर ले, कोई ब्याह कोन करे। क्यों ना करे भाभी, जे तम चाहोगे तो कर लेगा, पर तम जबकि मन्ने सुनाने लाग रहे हो। जब तक बताई दे दिया साथ, सुनाओ ही हो। साथ ना दूं, किस चीज में साथ दूं? कितना, नू बता दे। किसे छोरा धोरे चली जाई, कोई ब्याह किया कोन, पर सब मतलब क्यों है, समझी? तो भाभी उसने कही थी कि वो ब्याह करेगा, वो अपने घर क्यां ते बात करेगा। वो घर क्यां ते बात करेगा तो के कहेगा? जिस गेल्या वो ब्याह करण की कह है, वा 2 महीने की प्रेग्नेंट है और उसके घर के तन्ने स्वीकार कर लेंगे? कद्दे कोन करां बावली। और हमने तू खूब समझाई थी, तेरा भाई तन्ने डंग डंग पे समझाया करता, बेबे, कोई सा काम ना कर दे जिससे हमारी नाक कट जा काल ने, पर तन्ने वो ही काम कर दिया। क्यों ना कह सकता भाभी, बालक के किसी और का है, उसने सारी बातां का बेरा, वो भी तो पहले देखा था, उसने ब्याह ना करना था तो। पर कोई बात नहीं, वो बालक मैं पाल लूंगी, खुद एकली रह के भी पाल लूंगी। के कह है, एकली पाल लेगी? कड़े पाल लेगी और कड़े जाके पाल लेगी, नू बता दे। क्यों भाभी, तम मेरे अपने ना हो, मेरा घर ना? चल वो तो मन्ने छोड़ गया, तम तो मेरे अपने हो ने। हम तेरे अपने हाँ, लेकिन इस सिचुएशन में हम तेरे अपने कोनी। इस बालक ने गेर दे, हम तेरे अपने हाँ। भाभी, किसी बात करे है, जो जीव इस दुनिया में आया भी ना है, एक गलती होगी मेरे पे, तम भी मन्ने नू कहो कि वा गलती लुकाउण खातर दूसरी कर ले, जी ने मार दूं। अरे जी का बाप तन्ने छोड़ के भाज गया, तन्ने उस बात की टेंशन कोनी? तू नू बता दे मन्ने, तू कुंवारी माँ कहूँ मैं तन्ने, के कहूँ मैं तन्ने, के नाम देऊँ? गलती उसने करी, उसकी इसकी सजा मैं इस बालक ने तो ना दे सकती ने, इस बेचारे की क्या गलती है, यो तो दुनिया में आया भी ना। वाह, जो आया ना नू उसकी टेंशन होगी तने, और जो इस दुनिया में भरे पूरे तेरे आगे बैठे, तने इनकी इज्जत की टेंशन कोनी कती भी। भाभी, इज्जत बेइज्जती सब एक ओड़ ने, अपना बालक एक ओड़ ने होया करे, और थारी भी तो बालक हूँ। अगर इतनी मोह ममता जाग रही है ना तेरी, तो एक काम कर दूँ, रिश्ता कर दूँ तेरा और ब्याह करवा दे, और जित मैं कहूँ ना उड़े करवा ले। किसी बात करे भाभी, थारा यो रिएक्शन है या बात सुन के, और कोई दूसरा किसी और के बालक ने क्यों अपनाओगा? किसे ने कोनी बेरा लागे इस बात का, समझी? बेरा ना लागे, बेरा ना लागे अगर बालक का। के बेरा लागेगा? जरूरी थोड़ी ना यो पैदा हो, के बेरा यो वा बात है, आण ते पहले खत्म हो जाए या फिर कोई इसी कहानी हो, और नहीं तो अगर पैदा होगा तो कह दिए सतमासा है, सीधी बात है। कह दिए भाभी, ना मन्ने ब्याह करना, ना मन्ने किसी के सर माथे है ना, यो बालक मन्ने ना उनकी जिम्मेदारी ना बनाना। मैं खुद कमाण लाग जाऊंगी, खुद पाल लूंगी, वाह। खुद रह लूंगी। हाँ, तू तो वकील है जो केस लड़ लेगी जाके। क्यों? अक सरकारी टीचर लाग रही जो तू कमा के खा लेगी। किम्मे कोनी होना। क्यों, एजुकेटेड हूँ मैं, दुनिया में देश बिना की है ना नौकरी है, क्यों ना कर सकती? ब्याह पाछे कर ले तन्ने जो करना है। मेरी भाईली सुनीता, उसका देवर गेल्या करवा दूंगी ब्याह, वे बहुत दूर रहे हैं, तन्ने इस गांव के रूख भी कोन दिखेंगे। भाभी, नू कलेश मत ना काटे, नू देख ले। कलेश तो तन्ने काट दिया म्हारी जिंदगी का, यो कलेश ए काट राख्या हो यो, या कोई खुशखबरी के, जे यो एक हम ब्याह है पाछो होता है तो खुशखबरी कह द्यां हम इसने? मैं ना करूँ दूसरा ब्याह। तो तेरा भाई फोन करके तासेगा जब, अक वो उरा के सीधा घेटी में गूठा दे देगा फिर? बोल। कम ते कम यो जी जाएगा। चुपचाली ब्याह कर लिए और या रिपोर्ट से ना इसमें आग लगा दिए, समझी? अब ब्याह नहीं हो इतना घर तै बाहर जाने की तन्ने कोई जरूरत ना है। कदे चाल पड़े मुंह उठा के। गला में भी बड़सर के कोना उनका तो माँ, गला में। तेरे ते भी रुक्या कोन जा। जब मैं नू कहूँ थी, बस एक दो काम रह रहे हैं, घर का काम करके फिर घेर में चाल पड़ांगे। एकली आगी। तो के बात होगी? ओड़ बर आई हूँ, जब भी देख कटड़ी खुली हंडना लाग रही है। यो खुट्टा गड़वाना पड़ेगा। कड़े गया वो संदीप? ए माँ, तन्ने तो बेरा ही उसका। आज सवेरे भी 4 बजे आके पड़्या है वो, अर इब भी यहाँ पड़्या है। तन्ने बेरा किसा भला है। अरे एक बात बता, इसका ब्याह क्यों ना कर देती? वाए बात है, ब्याह करे पाछे तो बड़े बड़े सुधर ज्या, इसकी तो औकात है कित है। फिर ब्याह बेटी नून आला में धरया है, हैं? अक किसे होगी छोरी ने पकड़ ल्या दूंगी, इसका गला मंड दूंगी। पहली बात तो इसका कोई ब्याह कोनी करे, ये दारू इतनी पीवे है। दूसरी बात, बेबे उसने ल्या के मैं के खुआऊंगी? अगला कमाता ना धमाता ना। माँ, जब इसके ऊपर बोझ पड़ेगा ना, जब अपना आप कमा लेगा। अच्छा। छोरी तो मैं बता दूँ, तू कहवा तो। तू कित तै बताओगी? वा एक मेरी आरजू फ्रेंड है, उसकी ननद है। हाँ। अर भाई फौजी है, अच्छा तो देवेगा। हाँ। और चल ब्याह में भी नहीं देगा ना, तो किते आओ जाओगी जब तो अच्छा धन लेके आओगी। उस लोभ में नू है, यो दारू पीनी छोड़ देगा। कमांदा तो कोनी, तन्ने बेरा है, यो कमा के तो न्याल कोन्या करे। फिर इसी ने कौन छोरी देगा पागल, तू पहले न्यू तो सोच ले। ए मेरी भोली माँ, यो रिश्ता मेरा हाथ में है। अर तू कहवा तो मैं फटाफट करवा दूँ। वो क्या करें, चट मंगनी पट ब्याह, वो हो जाएगा। छोरी तो ठीक होगी। छोरी एक नंबर की सुथरी है, पटाखा सी। अच्छा। इसका धोरा तो खड़्या ही ऊपर लाई कालिया टिट्टड़ लागेगा। फिर यो काम तो करवाओ ना सुनीता। करवाओ न्यू सा, कोनी। इसका नकेल घल जाएगी ना, तो यो आप माणस बन जाएगा। कह्या करें, लुगाई घर में आया पाछे तो बड़े बड़े सीधे हो जाया करें। इसकी तो औकात के है। अर एक न्यू हो जाएगा बेटी, मेरे सिर पर तो सवाल उतर जाएगा, ना तो इसके नाम की कुरेड़ ना रही है जाएगी। अर माँ, इबे चाचो और भी उलाने देण लागे, एक छोरा तो ब्याह दिया, अर एक यो राख दिया, यो ही पिया हांडे जा, माँ बाप ने ख्याल कोन्या। तो न्यू करो, ब्याह थ्या के बराबर हो जाओ थम तो। थारा सर तै तो बोझ उतर जाएगा, कमाओगा तो कमा लेगा, और नहीं तो अगली ने आवे है कमवाना, क्योंकि पढ़ी लिखी है, वा भी कमाओगी और गैल इसने भी लगाओगी। ए बेटी, ये तो पौ बारह पच्चीस हो जाएंगे। यो काम तो तू जितना जल्दी हो ना, उतना करवा दे। और जा, मैं तन्ने कहूँ फोन पर बात करके ना और बतला ले, इन्हें तो मैं जुड़ आऊंगी। ए माँ, रिश्ता पक्का है, सारी बात करके जब बे तो आई हूँ। मखा बेरा ना माँ तो कितनी देर में आओगी, रुक्या ही कोन गया, तावड़ इतनी होती, मैं जाके फटाफट बता दूँ माँ ने बस। बात भी करे आई। और माँ, तू कती हल्का में लगा रही तेरी बहू ने। Our new करे, उन निठल्ले बेटे ने जगा ले, वो पिया पड़ा है, नी मैं भर के बाल्टी पानी मारूंगी उस पे। ए, मैं जाकर न उसने ठाऊंगा, उसका कान पकड़ कर ना। चल, पाछे बांध आऊं के एक बहू ने। खुली हांडेगी। ए बेटी, किसे की डांगरां तड़वाओगी? चल, मैं 2 मिनट में आई। तावली आइए माँ। या आई। ए भाई रोई, तावली बंध जा। देखी थटकारी सरंडो। आजा। 41, 42, 43, 44। और नीचे बाट देखण लाग रहे हैं, नीचे ब्याह की तैयारी होण लाग रही है। ब्याह की तैयारी होण लाग रही? किसका ब्याह की तैयारी कर दी? परल्या का के? पर ल्यांगा क्यों? अपणे संदीप के ब्याह की बात चालण लाग रही है। कौण सा बा? कर्मां की माड़ी बेचारी, हैं? किसके कर्म फोड़ेगा यो? किसे के कर्म कोना फोड़ै, ठीक सै, नू मान लो इसका घर बस जाएगा। नू चाहते होगे थम भी। 28 साल का हो रहा सै, आज तक कोई रिश्ता आला कोनी आया। पूरा गाम राम नै बेरा पाट रहा है कि छोरा इतनी दारू पीवै है, खरामाटी कर राखी है। अपणी खरामाटी सै सै, गैल गाम आळां की खरामाटी हो रही सै। रोज पुलिस आळे की गाड़ी खड़ी रह सै गाम में। यो रिश्ता मन्नै ही करवाया है। तन्नै? बावली हो रही सै के? तेरा दिमाग ठीक तो सै? हाँ, मेरा दिमाग ठीक सै, जब्बे यो रिश्ता करवाण लाग रही हूँ। देख, कदे 4 बजे आवै यो, कदे रात नै 12 बजे आवै, अर आंदे ताती रोटी चाहिए इसनै बंदड़े नै। मेरे बस के कोनी इसके टूक छेतणे, आपां नै तो सुख ए होवैगा। ठीक सै, रोटी पोण आळी आ जाएगी, दिहाड़े मिट जाएंगे अपणे। अरे भगवान, तेरे तै बावली लुगाई कोई भी कोन्या। एक बात बता, इसका ब्याह नहीं होया नै तो बाळक भी कोनी होया, किम्मे कोनी होणा था, ये सारा धन अपणा रह जा। अर नहीं, पण रोटी पोण पोण में तेरे दिक्कत होगी के? तम हमेशा इस धन के चक्कर में पड़े रहो के, हैं? धन तो जरूरी सै। दूसरे का कीमत ना बात करया करो। दूसरे का? भाई का खावै अर नरक उसमें। जड़ां मूळ तै जावै। हाँ, या बात है। कोनी जाया करै, पैड़ी कह्या करदी ये बात, पैड़ी साची होया करदी, ईब कोनी होंदी बावली, ईब तो भाई नै भाई का जितना खा नै उतना सरग में जा हो। रहण दे, थारे कन तो ये बात है फालतू की। बस ठीक सै, मन्नै पक्की बात कर ली है, इसका रिश्ता हो जाएगा इब, और ठीक है, बस जाएगा। और अगर इसनै एन टैन करी, मैं तो एक दिन खुंड बजाऊंगी, बस न्यारी बैठ जाऊंगी। अपणे सर तै बोझ उतर जाएगा, नहीं तो नू कह देंगे, ठीक सै ना, लोभ हो रहा है, ज्यांतै ना ब्याहण दे इसनै। ठीक सै, इसके हक की जमीन आ जाएगी इनकै, ज्यांतै लोभ करै हैं ये। पहलां ए प्लानिंग करी बैठी सै तैं, हैं? तो मन्नै पूछै भी क्यों थी, हैं? सारी चलाणी तो तेरी खुद की सै, के तेरी माँ की चालै है, के तेरी चालै सै म्हारे घर में तो? किसे की कोना चालती, बताऊं थी मैं, फेर नू कहूं अर मेरे तै बताई कोना। बता दी, वो भी एहसान सा कर दिया तन्नै मेरे ऊपर तो। एहसान किम्मे कोन करया, नू म्हारा बोझ तार दिया, बहुत हल्का बोझ हो गया इब। ठीक सै। कटेगी इसकी, ठीक सै। बोझ हल्का कर लिया तो। छेतणे पड़ेंगे, मेरे लत्ते धो दे, मेरे लत्ते प्रेस कर दे, मैं के इसकै ब्याही आ रही हूँ, बता, मैं क्यों करूँगी इसका काम? ओ ठीक सै, मेरै ब्याही आ रही ना, तो ये बल्ली तरवा दे नीचे, चल। ये वो नीचे पड़ा, उसनै बुला ल्याओ, तार लेगा। एक आधा काम तो करवा लिया करो ढंग का, एक भी काम कोन करदा वो। कर दिया मेरा काम, मेरा काम भी कोन करता है, तो हमेशा एक ये काम करै है। मन्नै बेरा है, गर्मी का मन्नै ही करनी पड़ेगी। रुक जा, नू कोनी उतरै, ऊपर तो तारणी पड़ेंगी। क्या उस कर लिया कर। आधा काम उस पर भी करवा लिया करो। ओहो, लागी। लागी गई, चोभा आ गए में तो। ए शालू, मन्नै तेरे तै हजार बै न्यू कह ली अक बेटी घणा काम ना करया कर। बता के झाड़ू नै ठा कै लागी है तू भी। माँ, जब घर अपणा है अर मैं घर की बहू हूँ, तो काम मैं ही करूँगी, और कौन आओगा करण में? ए बेटी, मैं न्यू ना कहती, काम तो तू करेगी, पर न्यू है, ये नई नई सै, घणा काम करणा ठीक कोन्या। अर ये के पहर रही है? ये काले कुले ना पहरया कर, बढ़िया चटक लाल, पीला, हरया, इसे रंग पहरया कर बेटी, काला अशुभ होया करै। माँ, चटक रंग के हैं तो सूट मेरे धोरै, पर वे भारी हैं। अर मैं काम करूँ ना, तो ये जो हल्के फुल्के थे ना, वे काढ़ लिए मैंने। तो हल्के फुल्के मैं सिमा दूंगी, पर पहरया कर रंग तेज, ये काले कुले ना पहरया कर, मन्नै अच्छे से कोन लागते। ठीक सै माँ। अर मैं न्यू कहूँ थी, मेरी जाण में तो गाड़ी छोटी रह गई होगी। किसकी? वो सामान आली। क्यों? सामान जिस तरह पाछै नै रह रहा होगा, सामान थोड़ा नहीं आया था जिस तरह उतारती हाणा देख्या था मन्नै भाई, दो चार सामान कम रह रहे थे, मन्नै सोची गाड़ी छोटी होगी, दोबारा जाओगी जब ल्यांती होगी पग फेर। ना माँ, भाभी तै बात हुई है मेरी, न्यू कहती सामान तो जा लिया। जा लिया? हाँ। चल कोई ना, फिर आ जाएगा। ये बता, न्यू कह्या करैं, बेटी का आणा शुरू होया सै सासरे में, छुच्छक सै, पीली सै, ये तो पड़े सै, सह सह कर खा जाएगा, किसे पर बोझ नहीं बण्या करते, दे देंगे। तेरा भाई तो फौजी है, अपनी बाहण नै टोटे में थोड़ी ना रखेगा। वो सब मन्नै ना बेरा माँ, भाभी ए करता धरता, वे करया करैं, उननै जो देणा वो दिया होगा। हाँ, ठीक सै, कोई बात ना। फिर भी बेरा के होया बेटी, ये भाभी भूभी थोड़ी किसे की होती कोन्या, तन्नै तो इस बात का ज्ञान सै। अर अपणा कह के मांग ले, बता छोरी है उस घर की। मैं तो इब तै अपणे भाइयां नै कह दे, "रे कुत्तो, भूंडा ना ले जा, सूट सिमाओ तो बड़े सिर के सिमाया करो, बुलाओ तै, ना तो अपणी हत्या करवाओ अपणे घर, महाराज जी हूँ।" माँ, वो इसे ना मेरी भाभी, ठीक है, वा क्या। चलो ना, अच्छी है तो अपणा कह के लिया जब बेटी, के घणा न्यू कह्या करैं अक चुप रहण में भी किमे ना है, ठीक है? जो मिल जा ना पीहर तै, वो ही लिया आवे। मैं तो समर लिया करूँ, मैं ना छोड़्या करूँ नूण की थैली। एक बार के होया, मेरी भाभी घर का राशन ले आई, न्यू बोली। जीजी। हाँ सालू, बोल। बात करनी थी मन्नै थारे तै। हाँ बता, के बात करनी थी? क्योंकि जो आओ वो तेरे तै बात करनी थी, तेरे तै बात करनी थी। एक आधा रह रह के बिना बात करे। जीजी, रिश्ता तो तमने करवाया था, तो और किस तै करूँ मैं बात? अगर मन्ने कुछ इसा लाग्गै है जो पूछणा चाहिए, तो थारे तै तो पूछूंगी। हे भगवान, यो रिश्ता तो के करवा दिया, मन्ने तो इब नू लाग्गै है अक मन्ने बहुत बड़ा पाप कर दिया। इन्ने तो तू उलाहने देवै है अक तन्ने रिश्ता करवाया था, इन्ने तेरा खसम उलाहने देवै है अक रिश्ता तन्ने करवाया था। गुनाह कर दिया के मन्ने? जीजी, पाप करया है अक धर्म करया है, यो तो मन्ने बेरा ना, पर है ना, इब सासू कहवै थी सबेरे अक भाई सामान इतना मांग्या था, कम ल्याई है और ल्याइए। जो कही होगी वा तो भाभी ने दे आई है, फिर इब किसी मांग रहगी? तो सालू, सासरे में तो इस तरह ताने मिलते रहा करें, ये तो छोटी छोटी बात है। अर ले, मान लिया अक माँ ने कह दी, तो जो मंगवावै है वो लिया। इब लिया। इनका मुंह बंद राखणा तो देख किमे तो करणा ही पड़ेगा। मुंह बंद नहीं, इसा के नौकरी लाग रहा है, नू बताओ ने। अर इतना तो बहुत कुछ दिया है, बिना नौकरी इतना कोई देवे भी कोन्या, अर फिर भी और मांग रहगी। इब तो नू कहें भला घर नौकरी में ना लाग रहा तेरा भाई, और जो तो नू कहो थी। संदीप जी तो ना लाग रहे ने। अर फिर वे तो नू तक कहवे हैं, अक रसोई का सामान बात बात में कह गए कि नून भी उड़ै तै ल्याया कर। फिर ल्याया करे, घर बसाण तै के बेरा के के दिहाड़े भुगतणे तो पड़ जां। आगला का उजाड़ दूं? देख, आगला का उजाड़ चाहे ना उजाड़, और एक बात और बता दूं, अगर माँ तेरे तै कुछ कहवै है, तो मुंह फोड़ के ना जवाब दे दे, जवाब देणे सीख। मेरे तै भी नू ही कहा करदी, मैं शुरू शुरू में आई थी जब, मैं फिर स्यामी बोली हूँ ना, जब रुकी है या, ठीक है। अगर तन्ने अपना घर बसाणा है, तन्ने आड़ै पंजे गाडे राखणे हैं, तो देख, बोलणा पड़ेगा, जवाब देणे पड़ेंगे तन्ने। नू के खाड़ा में उतर रही हूँ? यो नू मान ले, एक मिसल का खाड़ा ही है, या एक मिसल की जंग है, जीतणी पड़्या करे। ठीक है, इब मेरे तै उलाहने दियां तै के फायदा है? इब मैं के करूँ, उल्टी छोड़ आऊँ तन्ने घर ने? कोई भैंस थोड़ी ना खोल के ले आई, दूध कोन दिया, अगले का खुट्टा बांध आओ जाके ने। मैं तो पूछूं थी जीजी, तमने उलाहने लागे, ये बात करना भी उलाहना। तो इब उलाहना तो मन्ने लागे ना, नू तो इब संदीप कहवै था रास्ता में, अक यो तन्ने के करवा दिया, इन्ने तू कहवै मेरे तै, अक तन्ने के करवा दिया, मन्ने तो भला ए तो करया होगा, घरे तो बसाया होगा किसे का। इब तो नू कहवै कि यार पैर जामण खातर वो करणा पड़ेगा, वो फिर यो के घर बस्या? तो घर तो बसाणा तेरा ही हाथ में है ना, कि मैं तो आऊं अगला का सामान कुकर ठा ल्यूं मैं? तो तू जवाब दे दे ना, मेरे के माँ कमा लेगा यो। भाभी है मेरे। हाथी बरगी देही ले रहा, बता कमा कोन सकै? अरे इसी तो पढ़ी लिखी तू भी है, किते नौकरी देख ले। समझ गई जीजी, बिचौलिया का जितना काम होया करे वो तमने कर दिया। तो ये बिचौलिया तो नू थोड़ी ना कि जिंदगी भर चालैगा, बिचौलिया का यो है भाई, हाथ इशारा कर दे भाई, देख या छोरी है, यो छोरा थारे पसंद आवै, इब तेरी भाण ने पसंद आया यो रिश्ता तो रिश्ता कर लिया, इन्ने तू पसंद आई तो इन्ने कर लिया, ये मेरी गलती के है? ठीक सै जीजी, तेरी कोई गलती कोनी। ये मैं सब की मैं सुणूं के बे? इस घर में तो किसे ने बोल लो, सब तीर पे बैठे रहे। ठीक, कमान खींचनी बाकी सै, के करूँ मैं? एक तो मेरे पहले प्रॉब्लम में थी मैं, मेरी खुद की लाइफ की प्रॉब्लम कोना ठीक हो रही थी, बता। भाभी ने भी आच्छी फंसाई हूँ, कम तै कम बोल्या बहन, बहन इस घर में तो ब्याह हुआ रे, अक मैं थोड़ा अपना दुख हल्का कर सकूँ यार। कड़ै फंस गई भगवान जाने। मैं दुखी करनी फोन कर करके, नू कोनी खुद बता दे डायरेक्ट कड़ै धर के जा रहे हैं। जिब तो आंदे के साथ मेरे कागज उरै ना धर, उरै ना धर। अर इब मेरा लठ दे देंगे जिद्दे। हेलो। हेलो। सुनीता, ठीक है? हाँ, मैं तो ठीक हूँ आरजू, तू बता, तू ठीक है? हाँ, मैं भी ठीक सूं। और बता, घर ने सब राजी? हाँ, घर ने तो सब राजी हैं, एक तेरी नणद ने छोड़ के। क्या था ये? क्या हो गया? होवे के था, एक बात बता, या समझा के ना भेजी के तन्ने? किसी बात करे बावली, मन्ने समझाण में कसर ना छोड़ी होगी तो किसे ने किमे कही कोनी, तोता की ढाल रटा के भेजी थी मन्ने तो। इब तो या कती बावला भट्ठा हो रही है, अड़ै पोल पट्टी पाड़न पर तुल रही है। मतलब? मतलब के, सारयां तै फहम रहा है जब्बे, अर सारी सच्चाई उगलण लाग रही है। इब मैं आगे पाछे ना हूँ, मेरा बस यो ही फर्ज था कि मैंने ब्याह करवा दिया इसका। बेबे, के करूं, मैं भी नू चाहूं थी टींगरी के हाथ पीले हो जां अर इतनी दूर पटकी जा जो इसने गाम के रूख ना दिखे, पर या मन्ने लागे है या उरे धक्के खा के आओगी उल्टी। धक्के खा के के, मेरा घर उजाड़ेगी और किमे कोना। मैं बीच में फंस गई, इब मन्ने गलती कर दी, अक मन्ने तेरी बात मान ली। मैं नू सोचूं थी, ले मेरी पक्की सहेली है, यो एक काम करवा दूं। तो बेबे, मैं तो तेरी पक्की सहेली हूँ, इब तू नू बता ना, वा गलत लिकड़ाई तो मैं के करूँ? अर तन्ने भी बेरा, सबने बदनामी का डर लागे है, मन्ने आप वा बात से उसका परथा करके न अपना जी बचाया है। इब तन्ने तो तेरा जी बचा दिया, मेरा जी तो फंसा दिया तन्ने। एक काम कर, फोन करके उसने दाऊ समझा दे। समझा राखी बेबे, वा वा हिरणी है जो अपनी मन की चाल चालेगी, वा किसे की ना मानती, ठीक है। अर हाँ, रही बात तेरी, तो तू कह दिए ना मन्ने के बेरा या के काले कारनामे करके आ रही, तेरा काम तो रिश्ता करवाण का था, बीच में ना पड़े। तो इसमें आपां दोनों क्यों फंसां भाई, काले कारनामे या करे अर भुगतां हम। हाँ, तो मैं कहण लाग रही ना, मैं कोई मतलब ना राखती, उसका भाई कोई मतलब ना राखता उसतै। तू के मतलब राखै है? तू ठहरी जिठाणी इसकी, जिठाणियां नै घणा मतलब ना होया करै, ठीक सै? तू मतलब ही बार बार मन्नै कहा तन्नै रिश्ता करवाया था, मेरे तै इब यो लड़ाई करे है, मेरे तै सासू उलाहने देवे है, तो इब मन्नै जिंदगी भर का ठेका थोड़ी ना ठा राख्या है, इब खुद भुगत। सासू उलाहने क्यों दे है? कह दे ना न्यू क बिचौलिया का काम ब्याह ते ही का हो, पाछे उसकी गलती ना होती, टाबर किसा लिकड़्या, और मन्नै के बेरा न्यू क या पेट में के पाल री है। इस बात का तो ना बेरा लाग्या है भाई इसनै, अर बस रोला यो माच रहा है लेण देण पे। ये किमे मांगै तो दे द्यो, थारे तो लाई आग लागै है, बता, थोड़ी कमाई आवै है। लाई आग तो बेशक लागती हो, फेर तू न्यू बता ना, या इसे कर्म करके जा रही है, तेरा जीजा क्यां ए हाँ कोनी भरदा। मैं न्यू कहूँ इसका ब्याह तो कर दिया, वो किमे देण की हाँ कोनी भरै। तो ये मन्नै मतलब ना, समझा दी अपणी नै, मेरे तै कहण की कोई जरूरत ना, मैं को आगे न को पाछे बस। बस मैं तन्नै या ए कहूँ, तू मतलब ना राखै, ठीक सै? ठीक, ठीक। और रही उरे की, उरे की मैं आप सुलट ल्यूंगी। चल ठीक सै। और सारे घर नै ठीक ठाक सै ना? हाँ, घर नै सब ठीक है, तू भी ध्यान राखिए, हैं? चल ठीक सै, फोन फान करती रहा कर। अच्छा। ठीक। या बेचारी, इसने तो भला ए करया था, पर इसने के बेरा था इसी खप्पर भरणी ब्याही जागी। काला मुंह करके तो पीहर तै गई ही, सासरिया की के गलती काढ दूं मैं। धन न्यारा भावै फिर इसने। एक इस आदमी के लो। ठीक सूं भाभी, ठीक के रहण की किस्मत थी मेरी। किस्मत तो तन्नै अपणे हाथां फोड़ी है, हमने तो तेरी किस्मत ठीक करण में कोई कमी कोनी छोड़ी। भाभी, न्यू कह कुएं में तै काढ के झेर में गेर दिया करें के अपणे बालक नै, हैं? न्यू बता दो, तमने मेरे तै न्यू कही, अक तू ब्याह कर लेगी, सब ठीक हो जाएगा। दुख तो मेरै पहले नै पड़ रहा था, पर इब तो तन्नै इसी जगह गेर दी, न्यारी परेशानी। शालू, मन्नै अपणी मर्जी तै तेरे कर्मां में दुख कोनी लिखे। अर वा ए बात सै, भगवान जो लिख के भेज्या करै ना, वो ही होया करै। तन्नै कांड इसा कर राख्या था म्हारे धोरै, कोई कुछ सोचण समझण का टाइम कोनी था। भाभी, कोई अपणी जिंदगी अपणे हाथां खराब ना करया करै। चल मान ली, एक बार धोखा हो गया इंसान पिछाणन में, फिर तमने भी इसा थारा धोखा क्यूकर होया इंसान पिछाणन में, न्यू बताओ नै। ये दिन रात दहेज, दहेज, घरां फोन कर, गाड़ी चाहिए, न्यू चाहिए, के करूं? देख शालू, गाड़ी भी दे द्यां अर हम दहेज भी, वा बात सै, एक गाड़ी भर के दे द्यां तेरा भाई, पर सब क्यां की वा बात सै, मार है ना तेरे लखणां नै करवा दी। जै तू सीधी सोहणी तरियां ब्याही जाती ना, जित चाहते उत ब्याहन्दे, तो सब क्यां की मौज कर द्यां। ये वा बात है, भीड़ संगीड़ में तो इसा ए ब्याह होगा। हाँ। आज तै लोग मन्नै ताने मारै, एकलौती बाहण का ब्याह में भाई कोनी आया, के कहूँ, क्यों कोनी आया? भाभी, न्यू पल्ला ना झाड़ै। अर रही बात मेरी, एक दुख में थी मैं। अर इब तो चारूं भड़को जिंदगी नै, इसतै आच्छी तू मन्नै गोली दे देती, मर तो जाती मैं। मन्नै तो तेरे तै उस टाइम गोली का ऑप्शन भी दिया था। तू मन्नै मार देती, जिंदा जी तो कोन तड़पती ना मैं। मन्नै तो तेरे तै न्यू कही थी, जो आज तेरे पेट में है, उसनै मार दे। अगर उसनै मार द्या तो आज तू भी बढ़िया घर में पाती, बढ़िया जिंदगी जीती। पर तन्नै आप जी हत्या करके बढ़िया जिंदगी कुण जिया करे भाभी? हाँ चल कोई ना, यो बालक है जिसके तो मैं इनकी भी सुन रही हूँ, तेरी भी सुननी पड़ रही है, पर न्यू ना बेरा कितने दिन सुननी पड़ेंगी। देख शालू, हमने इसा सुनाण का कोई काम ना करया। अर अगर ये दहेज मांगै है ना, तो इस मैटर तै तू सुलट, इब हम के सुलटां, हमने जो देणा था वो दे दिया। इब न्यू थोड़ी ना के सारी उम्र तेरा ही घर भरे जावांगे, म्हारे भी बालक बच्चे हैं। अरे मेरा घर तो भाभी है कोनी, अगला मिनट में न्यू कहे, चाहे गाड़ी ले आओगी ना तो रह, ना तो जांदी रह। देख शालू, सीधी सी बात या है, अगर तन्नै घर तै काढै तो बेशक लिकड़ जा, पर उरै ना आइए, क्योंकि उरै तू आओगी इस बालक नै लेके, अर म्हारे में इतनी हिम्मत है कोनी कि हम ओट ल्यां इसनै। तो मैं के जाम, जाम ना रही उस घर में? जा, तू जाम रही है, पर यो तू के बेरा किसका गंदा खून ले रही है, इसनै क्यूकर रोक ल्यां हम इस घर में, तू बता। भाभी, मैं एक रिश्ते में थी, मैं कोई काम करण ना उतरी जो इस तरह बोले है तू। वे कोई रिश्ते ना होया करें, समझी? अरे एक बात और बता दूं तन्नै, यो तेरा सासरा है, ये तेरे कर्म है। इब ये तन्नै जिस तरियां राखेंगे ना, चुपचाप उसे तरियां रहना पड़ेगा। न्यू थोड़ी ना मिनट मिनट में उरै फोन मिला दिया, म्हारे तै भी टेंशन देण लाग रही बिना बात की। और कितना क धन दे देंगे हम, छोरी दे दी बस बतेरा है, किमे धन धान कोन दिया जावे। सुणगी? आगे तै फोन ना करिए इब। बता भाई, भाभी गाड़ी भर भर भेज दे, कड़े तै भेज दे? अड़े किमे लॉटरी लाग रही रुपये की। Hello, hello. भाभी भी पल्ला झाड़गी, पल्ला के झाड़गी। बात बात में तो न्यू कहेगी, उस घर में आण की कोई जरूरत ना। हे भगवान, तन्नै किसे दोराहे पे खड़ी कर दी मैं। अरे जिस इंसान गेल्यां अपणा पूरी जिंदगी देखी थी, वो आदमी न्यू विश्वास तोड़ गया। और जिस घर में पैदा हुई, ब्याह पाछे वो घर पराया हो गया। और जिस घर में ब्याही, उन लोगां ने बहू ना धन चाहिए था। छोरा ब्याह न्यू था कि घर में काम करण आली आवे, अर जो उनके घर में धन ना है, वो आवे गेल। इसी तो बात मेरी किस्मत में क्यों रख दी तने? इसते अच्छी जी काढ ले। जाऊं मैं, ना मैं इस बालक ने मार सकती, या जी हत्या तो होती ना मेरे पे। के करूं, किसने बताऊं? शालू, ठीक सै ना तू? ना माँ, ठीक कोनी मैं। बेरा ना कच्चा मन हो रहा कती। सबेरे की उबकाई आ, ना तो उल्टी पड़ती, और ना किमे खाण पीण का जी कर रहा। तो सही ए तो है जो, सही ए है बेटी तू। सही क्या माँ इसमें? तो नहीं लगता। तो इसमें भला के सही होता, तबीयत खराब लागे मन्ने तो आज मेरी। हाँ, तबीयत खराब होण दे ना जब, इसी इसी तबीयत तो मैं न्यू कहूँ भगवान सबकी खराब हो। बालक सै तेरा। अच्छा माँ, तमने के बेरा? बेटी, ये बाल सै ना, घाम में धोले कोनी हो रे, उम्र तै हो रे हैं। अर इतना ज्ञान तो सै मन्ने, अक बालक का पाँ कुण सा टिकै है अर कुण सा नहीं टिकै है, न्यू बता दूंगी। बालक सै अक ना है। अर बेटी, घणी खुशी की बात सै या तो। मैं तन्ने कहूँ, अपना ध्यान राख्या कर, खाण पीण का भी अर पैंडे बोझ का भी, ठीक सै? हाँ माँ, ठीक सै। की बात है? तू राजी ना हुई? ना, ये ना। बावली, माँ बणे सै ना, जब तू न्यू सोच ले, अक दूसरा जन्म हुआ है लुगाई का, अर तन्ने यो मौका मिल्या है ना, सौभाग्य है। ना तो बावली औलाद खातर दुनिया दिहाड़े भुगतै है, कोई दवाई लेंता हांडै, कोई बूटी लेंता हांडै, अर तेरा तो सही टेम पे हो गया। हाँ। परमात्मा खूब सुणी तन्ने। ठीक कहो तम, मैं भी खुश हूँ। अच्छा, खुश सै ना, तो चाल भीतर, ल्या, तन्ने किमे खवाऊं प्याऊंगी। हे परमात्मा, बखत तो सुण ली मेरे बेटे की। चलो, इस चीज तै तो निश्चिंत होई मैं। अच्छा बेटी, बैठ। ए सुनीता। ठीक सूं माँ मैं। के हो गया माँ? खुशखबरी दूंगी। खुशखबरी? क्या? सुणकर राजी हो जाएगी। तेरे तो पहले बाजी मार गई है। क्या की बाजी माँ? साफ साफ बता ना, के बात? साफ साफ सुण ले जब, ताई बणन आली है तू। ओ। हाँ। चलो, अरे बेटी, बहुत अच्छी बात है यार। मैं न्यू कहूँ थी, ध्यान राख्या कर थोड़ा सा, खुआण प्याण का भी, और थोड़ा बोझ बाझ के परहेज भी है। माँ, किसी बात कह दी, मेरी के कुछ लागती कोना, मेरी दुश्मन थोड़ी ना है जो मैं इसका ख्याल ना रखूंगी। अरे, इब तो मैं और भी बढ़िया तरीका ख्याल रखूंगी अपनी देवरानी का। एक बात बताऊं, जब इसी बात हो ना, तो दुश्मन का भी ख्याल रखना चाहिए बेटी। या तो है माँ। न्यू कहा करे, माँ बणेगी, अर बेटी, मन्ने पोता मिल लेगा, तो मन्ने तो घणी खुशी हो रही है। आज तो ऐसा जी करा है कि मीठा मीठा बणा ले, कई दिन हो गए खाए भी, अर मौका भी सै। अरे बना, न्यू घबराइए ना, जो चीज खाण जी करे ना, बता दिए बेधड़क होके ना, ठीक सै? मैं अपना आप मंगवा दूंगी। सुनीता भी तेरी कमेरी है, पटापट बणा के खुआ देगी। चल ठीक सै, हलवा ही बणा दूं के माँ? हाँ, हलवा ही बणा दे। बेसन का खा लेगी के तू? हाँ माँ, जो जी करे बणा दे। बेसन का बणा दे। माँ। एक घी ड्रामी मत ले लिए। क्यों तंग करो जीजी ने? मैं बणा सकूँ ही पे बता के। अच्छा, तंग कर रहा, इतनी बड्डी खुशी दे दी तन्ने। हम इतना हलवा भी नहीं बणा के खुआ सकते तन्ने, हैं? ए बावली बेटी। चलो, इनने मान तो लिया अपना बालक है यो। अर थाम के खुशखबरी बताओगे? इस खुशखबरी का बारे में तो मन्ने पहले ही बेरा था। किधर भी सूजी का ही बणा दी। वो छोरा इधर ना कुड़ बरसी आओगा, सुणा दियो उसने भी खुशखबरी। मैं न्यू चाहूँ हूँ मेरे मुंह तै सुणे। फोन फान भी कोना जा रहेगा। फोन वाट पे। ले। सुनीता। जीजी, क्यों खेल बनवा रखा है मेरी जिंदगी का तम सारां ने मिलकर? नू बता दो ना, के चाहो मेरे ते? ये कौन सा नया खेल रच दिया? या रिपोर्ट, तमने बेरा था ने, आरजू जीजी ने सारी बात करी थी ने, जब तो तम नू बोले अक तमाशा कह दूंगी, मैं बात टाल दूंगी, विवाद ही। इब या रिपोर्ट, इसमें तो सच्चाई है ना। कौन सी रिपोर्ट की बात करण लाग रहे हो? और संदीप गुस्सा क्यां तै हो रहा है? अच्छी बात है, नॉर्मल आई होगी रिपोर्ट तो। रिपोर्ट तो नॉर्मल है जीजी, पर तम तो इस तरह दिखाण लाग रहे जणू कुछ बेरा ना हो तमने। तमने सारी साची बात बेरा है। अर इब स्यामी आणा पड़ेगा, लुकोए कोई फायदा ना है। अगले ने रिपोर्ट देख के सब बेरा लाग लिया। बेरा लाग लिया और मैं छुपाण लाग रही हूँ? मन्ने के बात छुपा दी? मन्ने क्यां का ना बेरा, तू के कहणा चाहवै, साफ साफ बता ना। सुनीता, ब्याह तै पहले मेरी भाभी ने तेरे ती सब बताया था, मैं धोरे बैठी थी जब तो तन्ने नू कही थी, अक कोई बात ना, सही कह आरजू, तमाशा मैं संभाल लूंगा अड़ै सब किमे, तू ब्याह दे एक बार छोरी ने। और आज तू नू कह तन्ने कुछ ना बेरा, शर्म ना आती? यो काला सै ना मेरे ऊपर मत ना पोतै, ठीक है? काले कारनामे तन्ने करे और भुगतूं मैं। तेरी भाभी ने नू ना बताई थी अक मेरी नणद ना ब्याह तै पहली माँ बनण आली है। तेरी भाभी ने नू बताई थी अक मेरी नणद तो पढ़ी लिखी है, संस्कारी है। इब तो हिंट देंदे बेरा लाग गया, क्यों याद आ गई के? वो तो तन्ने बताई ना। मेरे तै क्यों कहण लाग रही तू? सारे ने मिलके मेरी जिंदगी खराब करी है, सारे ने। मेरे तै क्यों कहण लाग रही है? मैंने तो अच्छी भली तेरी जिंदगी संवार दी है इस ढूंढ में ल्याके ने। संवार दी। आई उस दिन तै कदे कोए बहाने तै लेकर गाल मिले, कदे कोए बहाने तै, और तू हमेशा पीछे खींचती रही। और के कहवै, चल मेरी जिंदगी थी, मैं उम्र भर अपना पाल लेती, पर तमने के करा, इब किते की ना छोड़ी मैं। इसमें मेरी गलती है इब? और गलती मेरी है के? मेरे तै क्यों कहण लाग रही है तू? अगले मन्ने कह, मैं के जवाब दूं? जवाब तेरी भाभी तै दे ना तू, और अगला दे जवाब मांगे तो दे ना तू, बता दे। जब तो तू खुद बना ठीक, मैं हूँ, मैं दूंगी जवाब, करवाओ बे। तो जिंदगी भर का मन्ने ठेका ठा रखा है के? हर बात का मैं ही जवाब दूं? जिस बात का ठाया था ठेका, वो तो ठाओगी ना तू। कौन सी बात का ठेका ठाया था? किस बात का? इस बात का मन्ने बेरा है कोना, मन्ने तेरे बेवड़े का। मेरी भाभी ना ब्याह, अरे तेरे बेवड़े का जब ब्याह थी मेरी भाभी ने। ये पीवा है वो, ये पीवा है। असर है उसमें, लोभ, सब कुछ तो है। अरे इसी सी लुगाई आ जा, जब अपने बिगड़े बिगड़े धणियां ने संवार दे हैं, समझा समझा के ने। तो मन्ने कड़े कमी छोड़ी, लेकिन जो चीज थी, जिस बालक ने बचाने खातर मैंने ब्याह करया था ने, आज उस पे सवाल उठे हैं, और वो भी थारे कारण। मेरा कारण? और किसका कारण? मैं नाटी थी ना ब्याह ते, जब तो तू ही थी, देवर है मेरा, घर की बात है, वो कड़े गई घर की बात। इब तू नाटै है, मन्ने तो बेरा भी कोनी था, इतनी झूठ है। या बात तो मैं फिर भी कहूंगी, मन्ने तो बेरा ना था। आए मतलब आवे तू, बता। मेरे ऊपर क्यों गेरेगी है तू? जब गलती खुद करा, आए गेरेगी और किसे पर तो बढ़िया ही है। कुछ हो गया ना, तो देख लिए तू। खानदान के खानदान में मेरा सिर पोतण लाग रही है खामखा। के करूं? इस बालक ने बचाण खातर भाभी की बात मानी, आज उसे के जान खतरे में आगी। सब भाभी तो भाभी, इब या सुनीता भी, सब पीछे खिंचा गई। टेम पड़ी का कोई साथी ना, और मैं या चीज लकोण का चक्कर में उलझती गई और नए रिश्ता में आके उलझ गई। भाई। हाँ माँ। या तो भगवान ने चोखी खुशी सुण ली। मौज कर दी। सब क्या है कि न्यू कहा करें, अक बहू आया पाछे बस या आस उम्मीद रह जा है, अक एक बालक और दे दे भगवान, और मेरे वर्गी ना काम पा गया। हाँ, दोनों करांगे। बालक दे दे, और वो भी किसी और का बालक म्हारा घर में दे दे, या खुशी हो है, इस तै बढ़िया खुशी सै कोनी। किसी और का क्यों है, तेरा टाबर, अर हम ले लेंगे गोद। अच्छा, हम गोद ले लो। क्यों माँ? अरे बिराना गू है, बेरा कोनी किसका, अर धोखा हो रहा अपने के लिए, ठीक है? बिराना गू सै। हाँ? बात क्यों करे? पढ़े लिखे आगे, पढ़े लिखे आगे। देख, पर देख ले रिपोर्ट एक बार। की बात होगी भी इसी तावली? माँ। या लाइन ना देख, या देख। 3 महीना का। 3 महीना का बालक सै। के यो? 3 महीना का। बहन देख के महीना है फिर। जुआए कहूँ हूँ। अरे गलती होगी, होगी। अच्छा, गलत है, तो छुप गया होगा यो। अरे यो कोई छोटा मोटा हॉस्पिटल है के? इस पर गलती होगी है? रोज ये गलती करा तो फिर ये हॉस्पिटल ने कौन पूछेगा? अरे किसी बेबुद्धि की बात करवा रहे दोनों माँ बेटे, हैं? अरे मेरे कालज क्यों माननी थी यार? मैं क्यों भुगतूं? किसी का दूसरे का गू मैं क्यों नाम दूं? हैं? नो। अरे गलती होगी, होगी किमे संदीप, किमे सुनीता, के कहण लग रहा है यो? हाँ, मन्ने के बेरा, मेरे तै क्यों पूछण लाग रहे हो? तो रिश्ता तो तन्ने करवाया था। फिर रिश्ता करवाया था तो मन्ने थोड़ी ना बेरा है, मैं थोड़ी बड़के लिकड़ी हूँ। और किसने बेरा होगा इस बात का? इस बात का मन्ने कोनी बेरा, ना उनने बताई। के तन्ने बेरा, के शालू ने बेरा हो? सारी चीज बताई होंगी माँ, ठीक है? भाभी तै नहीं तो किसी और तै, और उसने बेरा था, अरे थम थोड़ी घणी तो तसल्ली कर लेंदे। तसल्ली क्या कर ले भाई, हमने बात का बेरा ना हो तो यो खामखा चिल्लाण लग रहा है। हैं, ये भी, एक बात बता, छोरी ने देखण जाता, ये न्यू भी बूझ ले, इसके पेट में बालक सै अक ना है, या बूझ जा कर के। पागल सै निरा ए। तो पागल सै तो यो के करूं मैं? के करना सै इसका? उस तै पूछो। हैं? चलो। आए। तो बात तो घणी बड़ी है। या बात सही है। सै, चाल, फेरा पे चाल है के? फेरा पे चाल सै, आई बे इसके फेरे होण लाग रहे सै। के है या रिपोर्ट में? के बताओ है? तने बेरा था इस बात का? बेरा क्यों ना होता? बालक जब इसका है तो जवाब कोन देंदी, बोल पड़े, हैं? ये रिपोर्ट गलत सै के? या देगी, बोलदी कोनी। माँ, मन्ने के बेरा है अभी। ओ, लो, तन्ने कोन बेरा भाभी? हमने बेरा है। के मैं? के बोलूं? के बोलूं? के बोलूं? बोल, इबे तो बोलना है रे इसका, ये भी, अरे तू बोलण जोगी भी है के? करण में कसर छोड़ दी, के बोलना बाकी रह गया? के बोलूं? तै के बोलेगी? बोलूं तो मैं गा, इसने घर तै काढ दे माँ, बस और किमे। अरे, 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 तने खुद ने गोली गाली खाणी थी, किते कुआं में पड़ के मरना था, यो काम करण तई, अब फिर ब्याह कराना जरूरी था के, हैं? तू न्यू बता, इस पाप ने हम किसका बतावां, हैं? और के तेरा बताना रह गया? माँ। जब मैंने तेरे ते पहली बार न्यू बूझी, मखा बेटी तेरे पेट में बालक सै, तो यो तो तन्ने बेरा था पहले का है, तन्ने मेरा मुंह माथा क्यां तै ना फूक्या, हैं? ये कर्म कांड कर के आ रही है तू अपने घरां। जिब्बे लिया दिया कोनी, जिब्बे किमे, या धकाई है, ब्याही कोनी माँ, धकाई यार, या अपना सर धका दी। बोल लगी किमे? सुन लोगे, बोल तो दूंगी मैं। आज ती हर आदमी तै अपनी सफाई देंदी देंदी थक गई। लोगां ने सुनी है वा सफाई, और फिर उसका मन्ने अगला भरोसा करया ना, फायदा उठाया। जब आज थारे बीच में आड़े खड़ी मैं, अर तम मेरे ते सुनाण लाग रहे हो। माँ बाप कोन थे, भाभी ने कदे वो अपणेस दिया कोनी, अर अपणेस पाण के चक्कर में रिलेशन में आई, अगला धोखा दे गया। जब भाभी आगे रोई, सोची थी भाभी मेरा साथ देगी, भाई ने बुला के समझा के उस छोरे ते मेरा ब्याह करवाऊंगी, तो भाभी ने फायदा ठाया। अगर नू ब्याहूंगी तो सब देना पड़ेगा। अर मेरे ते भाई की धमकी देके, झूठ बोल के अपनी फ्रेंड ही सुनीता ती कह दी, आज मेरी ननद नू नू है और तू उसने किसे के भी ब्याह दे। अरे मेरे के कोन था, चाहे गलती होगी थी, घर के क्या खातर होए, अक बुरे टाइम में मेरा साथ देवे। उनने उस चीज का फायदा ठा के, जबकि इनने सब बेरा था, बताई थी, बोली, "तू चिंता ना कर, तेरे बालक कोन मरवाना पड़ेगा, तू ब्याह करवा ले, वो सब तमाशा बता देंगे।" अरे, अच्छा। ये बड़ा मन्ने कुछ नहीं बेरा था, किसे ने कुछ कोन बेरा। एक काम करो तम सब, तो एक लुगाई है माँ, बालक बाप ना होंदा, अगर गलती थी, धोखा देणी आज अपनी जिंदगी जीवा है, और मैं एक जी ना मारना चाहूँ थी, क्योंकि मैं खुद अपनी नजर में ना गिरना चाहूँ थी, तो उस सहारे जी लेती, मैं क्यों ब्याह करवाया मेरा, जो यही सब देखण खातर। अच्छा, तो या सारी साजिश बिचौलिए तै शुरू हो रही है, शकुनी तै। तो माँ, हैं? इसमें मन्ने कौन सी साजिश कर दी? मैं तो नहीं चाहती कि या तेरे मुंह पै कहण लाग रही अक सुनीता ने बेरा था, मेरी भाभी ने जब रिश्ता करवाया, जब सुनीता ने बेरा था इन बातां का। माँ। इब कह थी, उस टाइम नू ही कह थी मन्ने, पल्ला छुड़वा दूंगी, नू करवा दूंगी, हैं? मेरे सिर पर तै भार उतर जाएगा। कौन से जन्म का बदला लिया है? माँ, मेरी बात मैं बूझूं उतरता है। तो इसमें मेरी गलती क्या है? इसका ब्याह ना होता, मैंने सोची थी, चल ले, इसका घर बस जाएगा। अपने देवर ने फंसा दे। अरे, शर्म करे। हैं? किमे दिया लिया तो नहीं उसने, हैं? किमे के बेरा लिया है? किमे रुपया खा गयो, भरोसा कोनी आपका। के बेरा पट्टा है? हाँ, यो ही काम रह रहा है। जब बिचौलिया बन सका है तो कुछ भी कर सका है बंदा। बिचौला का काम के हुआ करे? खाना। ना, ना, खाना कोनी, बिचौला का काम वो है ढंग की सारी बात बताना एक दूसरे की, उसकी भी अच्छी भी बुरी भी सारी बतानी चाहिए अगले की बात है। माँ, वो आरजू मेरी फ्रेंड थी। अच्छा। और वही बात है, ब्याणी तो थी है। अच्छा, और उनका या भी तो माथा यो कलंक लाग रहा, गलती तो इसने कर राखी है, अपनी गलती ने क्यों ना मानती? या तो मान लेगी अपनी गलती ने, और इसकी गलती तो माफ भी है। मान भी ली। तू न्यू बता, तेरे देवर का तो तने बेरा था, अपने घर में यो कांड क्यां तै करवाया तने? हाँ। और सपड़ गई थी क्या दुनिया? माँ, वा तो फ्रेंड थी और मैं, हाँ, मैं दुश्मन था। दुश्मन था। अरे, या तो बता गई अपनी बात। भाभी का रिश्ता एक माँ तै भी ऊपर हो है। भाई। और तो कलंक हो गया आज। अरे कलंक की बात इसी सै, किते किते या ठीक भी थी, अरे गलत भी सै। अच्छा। ठीक तो नो थी, थारा रिश्ता करवा दिया। हाँ, गलत नो सै, इसने बताई कोन्या। तो बतानी चाहिए थी ना बेटा। ये चीज बता दे ना, तो ना तो इस पर गलती आवै, ना तेरे पर गलती आवै, ना उसकी भाभी पर गलती आवै। तो माँ, या मेरी गलती होगी बस। हाँ, इसने तो मान ली अपनी गलती। इसी किमे गलती भी हो जाए ना, तो उसका समाधान होया करे, बड़े छोट्यां तै बता दे। माँ, थमने न्यू लागे ना सबने, हाँ, किते न किते मैं गलत हूँ, गलत हूँ, चाहे साजिश का शिकार ला लो, पर इब न्यू है, हाथ जोड़ूँ, मैं थारे चुपचाप चली जाऊंगी, पर यो बालक मारण की मत ना कहियो। इसे खातर तो मैंने यो ब्याह करया था कि यो जी बच जाएगा, बस। माँ, मैं तो या कहूँ, देख, हकली हाथ जोड़न आली है और साची साची भाई, इस बारे में ना तो मैं किमे कह सकती, ना तू किमे कह सकता। यो बालक जो रखेगा ना, वो बोलेगा। अगर वो इतना ठाडे दिल का सै, इस बालक ने रख सका है, तो भाई यो देगा जो किमे डिसीजन देगा। ये बालक तो अपने सै, बालक मैं राख लूंगा, या राख लेगी, इसने भी गलती कर राखी है, तो बालक हम राख लेंगे, हम पाल लेंगे, म्हारे के बालक सै। बोल रे। बोलणा के लागे था? अरे, या बात पहले भी बता दे ना, तो मैं इन्हें स्वीकार कर ल्यूं रे, ना कोन थी, क्योंकि गलती तो बेरा ना किस तै हो जा। आज के दिन कोई दूध का धुल्या कोनी, मन्ने बेरा ना के कोन करोड़ा अर के करोड़ा है, हैं? बात सीधी या है, बेरा पाट गया तो अपनी ये जगत हसाई है, जे इसने भेजांगे तो। अर सीधी बात सै, रह लेगी घर में, किमे दिक्कत कोनी, जो होना था वो हो लिया। बेटा, एक बात बताऊं, गलती आड़े जै तेरी बाहण तै होती ना, तो भी बेटा हमने साथ देना पड़ता। जो तू राजी राजी इस बालक ने अपणावैगा ना, तो सारा कुणबा राजी हो जाएगा। सबसे मेन बात वो है, एक किसी ने गलती करी है और वो उसने मान ली, और फिर भी उसका परिवार जो उसका साथ नहीं है ना, तो फिर वो परिवार गलत सै, वो बंदा गलत कोनी। ठीक? ठीक सै। या किते न किते ठीक थी माँ, अर या भी ठीक सै। भाई। चुप हो जा। गलती का मौका ना दे।